Ready, go! अस्सलाम वालेकुम एंड जी गुड मॉर्निंग मुंहिंजे तमामु व्यूअर्स खे कीअं आहियो ख़ैरियत सां आहियो ख़ुशि आहियो ज़िंदगियूं कीअं आहिनि छा कुझु थी रहियो आहे भई कल्ह को ॾींहुं ॾाढो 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 हिकु ॾुख वारो ॾींहुं मूंखे लॻे थो त उहो थी वियो असांजे लाइ जॾहिं असांखे ख़बर पई त पाकिस्तान जेको आहे उहो मैच हारिजी वियो आहे ऐं हिकु वॾे नंबर खां 60 रन्स इज़ अ बिग नंबर जंहिंखां असां हारिया आहियूं ऐं ईअं लॻी रहियो हो इहो मुंहिंजो चवणु बिल्कुलु बि न आहे इहो तमामु उन्हनि एक्सपर्ट्स जो चवणु आहे जेके क्रिकेट ते नज़र रखनि था उन्हनि जो कुझु इहो चवणु हो त ईअं लॻी रहियो हुयो त हीउ पाकिस्तान जो होम ग्राउंड न बल्कि ऑपोज़िट टीम जो होम ग्राउंड आहे कल्ह जा जेके इख़्तितामात जेके कया विया हुआ जेकी प्रिपरेशन्स कयूं वियूं हुयूं असांजा प्रेसिडेंट साहिबु उते मौजूदु हुआ फर्स्ट लेडी उते मौजूदु हुयूं ऐं चैम्पियंस ट्रॉफी जेका आहे उनजी जेका चमचमाहट हुई उहा उते मौजूदु हुई एयर शो असां ॾिठोसीं ऐं उन खां पोइ एतिरी सॼी तयारी खां पोइ एतिरो सभु कुझु थियण खां पोइ पाकिस्तान जी परफॉर्मेंस काफ़ी डिसहार्ट कयो आहे बिकॉज़ जॾहिं बाबर अज़म ऐं रिज़वान जहिड़ा नाला अचनि था ऐं उते एतिरा घटि रन्स जेके नंबर अचनि था त वाक़ई में असां दिलि ॾुखंदो आहे एक्चुअली त जेके माण्हू सुठो परफॉर्म करे सघनि था उन्हनि बि सुठो न परफॉर्म कयो आहे प्लस हिकु रिपोर्ट मुताबिक़ त जेके सीनियर क्रिकेटर्स आहिनि या जिन खे असां सुठनि क्रिकेटर्स जो नालो ॾिनो आहे उन्हनि क्रिकेटर्स खां घटि परफॉर्म कयो आहे जेके न्यू कमर्स आहिनि या जिन वटि को सेंचुरीज़ जो को रिकॉर्ड न आहे उन्हनि खां घटि परफॉर्म कयो आहे इहा हिकु एक्चुअली हिकु शॉकिंग ॻाल्हि आहे त इहो ईअं छो थियो आहे हालांकि असां होम ग्राउंड ते खेॾे रहियासीं असां ईज़ी हुआसीं हूअं त असां चवंदा आहियूं त चलो प्रेशर हो थकावट हुई डिफरेंट शयूं हुयूं पर जी हे एक्चुअली अॼु मां हमेशह ईअं चवंदी आहियां त गेम जेका आहे उहा हार जीत जो हिकु नालो आहे इहो बिल्कुलु सही ॻाल्हि आहे असांजी जेका मेन जेको मक़सदु हूंदो आहे उहा एंटरटेनमेंट हूंदो आहे उहो माण्हुनि खे एंटरटेन करणु हूंदो आहे ॿियनि मुल्कनि ऐं पाकिस्तान खे मिलाइणो हूंदो आहे दैट इज़ अ डिफरेंट थिंग बट जॾहिं सही परफॉर्मेंस न थींदी आहे ऐं अक्सर जॾहिं बि पाकिस्तान मैच हारींदो आहे त हमेशह मां इहो चवंदी आहियां त ठीकु आहे का ॻाल्हि न अॻियां थी वेंदो पर कल्ह को मैच ॾिसी एक्चुअली मुंहिंजे ज़हन में बि हिकु क्वेश्चन मार्क अची रहियो आहे त छो असां हिन गेम खे एॾो ईज़ी वठी छॾियोसीं हालांकि ख़बर न आहे केतिरनि सालनि खां पोइ 96 लास्ट टाइम हो जेॾीमहिल पाकिस्तान में ग्लोबल मैचिस थी रहिया हुआ हींअर एतिरनि सालनि खां पोइ जॾहिं असां वरी असां उहे होस्ट करे रहिया आहियूं मैचिस त फर्स्ट मैच में ई इहा परफॉर्मेंस ॾियणु थोरी सी ख़ुशाइनि ॻाल्हि न आहे पर ख़ैर अञा मैचिस आहिनि अञा फाइनल बि रहे थो अञा इंडिया ऐं पाकिस्तान जो बि मैच आहे सो होप फॉर द बेस्ट चवंदा आहिनि त जॾहिं तव्हां पहिरियों मैच जॾहिं फर्स्ट टाइम त जॾहिं मैच हारींदा आहियो त प्रेशर वधीक थी वेंदो आहे हुन प्रेशर में तव्हां ग़लतियूं कंदा आहियो त बसि दुआ इहा आहे त पाकिस्तानी टीम उहे ग़लतियूं न करे प्रेशराइज़ थी को ग़लति फ़ैसिलो न करे टीम जी जेका कोऑर्डिनेशन आहे जेका कल्ह असांखे एतिरी का ख़ासि नज़र कोन आई उहा सुठी नज़र अचे इन सां गॾोगॾु जॾहिं सुठियूं ॻाल्हियूं थियूं आहिनि हिकु सुठी ॻाल्हि ॿी बि मुल्क में बारिशुनि जो सिलसिलो स्टार्ट थी वियो आहे पंजाब साइड लाहौर साइड इस्लामाबाद साइड जॾहिं तव्हां ॾिसो त तव्हांखे बारिशुनि जो सिलसिलो असांखे कल्ह खां नज़र आयो जेका थधि ईअं लॻी रही हुई त हाणे अलविदा चवे पई उते हिते त कॾहिं जी हली वई उते हिकु थधि जेका अलविदा चई रही हुई उहा बारिशुनि खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर उन साह खयों आहे हिकु दफ़ो ॿीहर मौसम ॾाढो थधो ॾाढो मज़ेदार मुल्तान में बि हर जॻह ते बि ॾाढो मज़ेदार मौसम हले पियो अच्छा हिते बि प्रिडिक्शन त हुई त सिंध में शायदि कुझु बारिशूं थियनि हींअर ताईं त कोन थियूं आहिनि बट यस अञा कुझु ॾींहं आहिनि जिन जी प्रिडिक्शन कई वई 2-3 ॾींहंनि जी प्रिडिक्शन कल्ह खां वठी आई गेस 3 ॾींहंनि जी या 4 ॾींहंनि जी प्रिडिक्शन हुई त बारिश थी सघे थी हींअर ताईं त न थी आहे पर थींदी त यकीन कयो सर्दी जो मज़ो उहो ई मज़े सां असां इंजॉय करे सघंदासीं उन सर्दी खे जीअं असां पहिरीं कयो पिए अच्छा जी इन सां गॾोगॾु हीअ त उहे ॻाल्हियूं थियूं जेके मुल्क में अरीब क़रीब हली रहियूं आहिनि हिते कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं मां पंहिंजे प्रोग्राम में अॼु शामिलु करणु चाहियां थी जेके मुल्क जा मसइला बि आहिनि हूअं त ख़ैर खोड़ सारा मसइला आहिनि पर नंढे नंढनि शयुनि ते असां कोशिशि कंदा आहियूं त पंहिंजे हिसे जो जेको फुड़ो आहे उहो असां रखी सघूं हीअ जेका मुल्क में तमामु शयूं जेके थी रहियूं आहिनि उन्हनि ते असां एटलीस्ट नज़र रखी सघूं असां उहा अवेयरनेस ॾेई सघूं असां उहे शयूं माण्हुनि खे ॿुधाए सघूं जेके आम असां घरनि में ॻाल्हि उनजी न कंदा आहियूं ड्रग्स कंज़्यूम करणु आई गेस पाकिस्तान में हींअर ॾाढो कॉमन थी वियो आहे
हिकु सर्वे मूं पढ़ी, रीसेंट सर्वे आहे जंहिंमें पाकिस्तान उन्हनि कंट्रीज़ में आहे जेके टॉप मोस्ट कंट्रीज़ आहिनि जेके ड्रग्स कंज़्यूम कनि थियूं। पाकिस्तान उन्हनि कंट्रीज़ में आहे जंहिंमें मेजॉरिटी उहे माण्हू ड्रग्स कंज़्यूम कनि था जेके काफ़ी हद ताईं अंडर एज बि आहिनि या जेको यूथ जो हिकु एज नंबर आहे उन में वधीक कंज़्यूम कनि था। ॿियनि जॻहियुनि ते बि आहे, बेशक आहे, पर पाकिस्तान में इहो नंबर शायदि इन लाइ बि वधीक आहे बिकॉज़ असां यूथ में जेके आहियूं उहे ब्लेस्ड आहियूं, असां वटि नंबर वधीक आहे, त शायदि तंहिं करे बि पाकिस्तान जी पॉपुलेशन जे हिसाब सां हिकु वॾो नंबर आहे जेको ड्रग्स कंज़्यूम करे रहियो आहे। अच्छा, हीअ जेका कंज़प्शन आहे असांखे सिर्फ़ु ईअं लॻे थो त तव्हां ड्रग्स अचे थी उहो केरु कंज़्यूम करे थो ऐं उते स्टोरी ख़तम थी वञे, बट आई गेस एतिरो वॾो स्टेप खणणु, एतिरो वॾो फ़ैसिलो खणणु, उनजे पोयां रीज़न्स खोड़ सारा थी सघनि था। हिकु रीज़न जेको ॾाढो कॉमनली असांजे यंगस्टर्स में नज़र आयो आहे, असांजे टीनेजर्स में नज़र आयो आहे, उहो आहे हिकु फैशन या हिकु ट्रेंड या सोसाइटी सां गॾु हलण जो हिकु जेको हिकु प्रेशर हूंदो आहे इंसान जे मथां, त सोसाइटी में छा दोस्त बि करे रहिया आहिनि, हीअं बि आहिनि पंहिंजे पाण खे ॾाढो कूल साबित करण जे लाइ, स्पेसिफिकली असांजी जेका नई जनरेशन आहे इन लाइ बि उहे ड्रग्स कंज़्यूम करणु स्टार्ट कनि था ऐं कंदे कंदे उहे इन ख़तरनाक लेवल ते हलिया था वञनि जिथे उन्हनि जो वापसि अचणु ॾाढो मुश्किल थो थी वञे या पोइ उन्हनि जी वापसी जे लाइ प्रॉपर इक़दामात खयां था वञनि या पोइ काफ़ियुनि जॻहियुनि ते ख़ुदा न ख़ास्ता उन्हनि जी मौत बि वाक़ई थिए थी। अच्छा, हीअ त उहो टीन एज नंबर आहे जेको असांखे नज़र थो अचे। इन सां गॾोगॾु ॿियनि जॻहियुनि ते बि ड्रग्स जी कंज़प्शन ॾाढी कॉमनली ॾिठी वई आहे। जॾहिं तव्हां घरनि में ॾिसो था फैमिली डिफरेंट मैटर्स थियनि था, उन्हनि खां माण्हू तंग थी ड्रग्स कंज़्यूम करणु स्टार्ट करे छॾनि था। फाइनेंशियल क्राइसिस इज़ अगेन वन ऑफ द कॉज जंहिंजे करे असां ड्रग्स जी तरफ़ आहिस्ता आहिस्ता वधी रहिया आहियूं। हीअ ड्रग उहो सिर्फ़ु न आहे जेको असांखे मूवीज़ में ॾेखारींदा आहिनि त उहो वाइट पेपर वारो को हिकिड़ो वाइट पाउडर आहे जेको असां ड्रग बेसिकली का बि शइ अहिड़ी थी सघे थी जेका तव्हांखे तव्हांजे सेंसिस खे स्लो करे थी, तव्हांजे सेंसिस खे सुन करे छॾे थी आसान अल्फाज़नि में, उहा ड्रग आहे। उहा असां वटि माज़रत सां पर असां वटि मेडिकल स्टोर्स ते बि अवेलेबल आहे, डिफरेंट इलाजनि लाइ अवेलेबल आहे, पर असां उनखे नशे जे करे उनखे कंज़्यूम करे रहिया आहियूं। अॼु थोरो सो पंहिंजे प्रोग्राम खे मां उन तरफ़ खणी वञणु चाहियां थी ऐं जेके जेके इदारा उन ते ॾाढो ख़ूबसूरती सां कमु करे रहिया आहिनि उन्हनि जे बारे में ॻाल्हाइणु चाहियां थी। केतिरो नंबर आहे जेको पाकिस्तान में ड्रग्स खां ठीकु आहे थी रहियो आहे, वी आर वन ऑफ द मोस्ट ड्रग्स कंज़प्शन कंट्री, ठीकु आहे, इहो बि असांखे सम्झ में अची वियो, पर उन खां पोइ असां छा छा कयो आहे टुडे वी आर गोना टॉक अबाउट दैट इंशाल्लाह। हाशिम भाई सां गॾु आहिनि। अस्सलाम वालेकुम हाशिम भाई, कीअं आहियो? ख़ैरियत सां आहियो? ख़ुशि आहियो? वालेकुम सलाम। बिल्कुल तबियत ठीक है हाशिम भाई? जबरदस्त। ज़िंदगी कीअं आहे? बेहतरीन। हाशिम भाई ट्रैफिक मिली? ट्रैफिक मिली है। अॼु मिली? अच्छा, अॼु मां हैरान पई थियां मूंखे ट्रैफिक छो न मिली आहे रस्ते में। तव्हां थोरो वेझो खां आहियो। वेझो खां? अच्छा, तव्हां परे खां आहियो, उतां खां आहियो? अच्छा, ओके, ठीकु आहे, पोइ त ट्रैफिक न बि हुई त पोइ बि अफ़सोस आहे। अच्छा, ट्रैफिक न बि हुजे पोइ बि अफ़सोस आहे, वॾो पंधु आहे, पर इंसान ॾिसो, इंसान पंहिंजे कम जे लाइ केतिरियूं कुर्बानियूं ॾींदो आहे, इहा वाकई में हक़ीक़त आहे। बचपन में असां सिर्फ़ु उनखे ॿुधंदा हुआसीं, पर हाणे उहो नज़र अचे थो त सुबुह उथण जो दिलि न बि चाहे, वरी बि उथिणो पवंदो आहे, मॉर्निंग जो त अचिणो पवंदो आहे। अच्छा जी, ॿ मौज़िज़ महिमान सां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि, उन्हनि जी तरफ़ वञणु चाहियां थी ऐं असां सां गॾु सभिनी खां पहिरीं जेका पर्सनैलिटी तशरीफ़ फरमा आहे, पाण हिकु इदारो आहे जेको रिहेबिलिटेशन ते कमु करे रहियो आहे ऐं एडिक्शन जी जेका रिहेबिलिटेशन आहे उन ते कमु करे रहियो आहे। ANF शहीद शहीद बेनज़ीर ANF आई गेस रिहेबिलिटेशन सेंटर आहे उनजो नालो, जंहिंमें पाण कमु करे रहिया आहिनि। ऐं अॼु सां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि, सां गॾु कर्नल रिटायर परवेज़ बलोच साहबनि जेके सां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कीअं हो? ख़ैरियत सां हो? ख़ुशि अल्लाह आहियो? शुक्र, तव्हां ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह, बिल्कुलु ठीकु ठाक। तव्हां ॿुधायो, ज़िंदगी कीअं आहे? अल्हम्दुलिल्लाह, ज़िंदगी माशाअल्लाह, बहितरीन गुज़री रही आहे। किथे गुज़री रही आहे? कीअं गुज़री रही तव्हांजे आहे? शहर कराची में जेको आहे असां गिफ्ट करे छॾियो आहे तव्हां शहर। कराची तव्हांजो शहर आहे न? असां सभिनी जो शहर आहे। कराची सिंध जो शहर आहे, सिंध सिंध जो में शहर रहण आहे, वारे हर माण्हू जो शहर हर आहे। माण्हू जो शहर आहे। ऐं कराची उहो शहर आहे जंहिं सभिनी खे वेलकम कयो त हर कम्युनिटी Yes, रहे थी जेको आहे। बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु, वाकई में। ऐं कराची जॾहिं बि ॻाल्हि थींदी आहे, आई गेस कुझु ज़ाहिर हर मुल्क में को न को अहिड़ो सिटी हूंदो आहे जेको पंहिंजे मुल्क खे रिप्रेज़ेंट कंदो आहे, ऐं कराची उहो ई आहे। कराची उहो शहर आहे जे पूरे मुल्क खे रिप्रेज़ेंट करे थो। हिते हर कम्युनिटी तव्हांखे मिले थी, सिर्फ़ु सिंधी कोन थो
मिले तव्हांखे सिंधी मिले थो महाजन मिले थो पंजाबी मिले थो पठान मिले थो कश्मीरी मिले थो गिलगिती मिले थो Yes. तव्हां जिथे वेंदो उते तव्हांखे हर माण्हू हिते मिले थो कराची उहो वाहिद शहर आहे जेको बेशक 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 ईअं ई आहे। अच्छा जी, हिकु ॿियूं महिमाननि जेके असां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि उन्हनि जी तरफ़ बि मां वञणु चाहियां थी। पाण मोहतरमा जो जेको तालुक़ु आहे उहो क्लिनिकल साइकोलॉजी सां आहे ऐं पाण अगेन जेके ॿार आहिनि असांजा या जेके वॾा आहिनि जेके बि एडिक्टेड आहिनि उन्हनि खे पंहिंजी ज़िंदगी में रवानगी में नॉर्मल ज़िंदगी में वठी अचण जो माशाल्लाह सां खोड़ सारो कमु कंदियूं आहिनि। मेंटल हेल्थ ते बि मोहतरमा जो कमु आहे। असां गॾु किरण जावेद साहिबा आहिनि जेके असां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम कीअं अस्सलाम। हो, ख़ैरियत सां हो, ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह तबीयत ठीकु आहे? अल्हम्दुलिल्लाह शुक्र ज़िंदगी कीअं आहे किरण साहिबा? ज़िंदगी बड़ी खूबसूरत है। ज़िंदगी ऐसी है कि सबसे पहले एज अ साइकोलॉजिस्ट मैं बताऊं तो ज़िंदगी वैसी है जैसा आपका नज़रिया है। क्योंकि देखिए ज़िंदगी खूबसूरत है लेकिन बहुत से लोग कहेंगे ज़िंदगी उनके लिए खुशाइंद नहीं है। सही, वो सही। नाउमीद भी दिखते हैं। ये सब इंसान के देखने का नज़रिया है। हकीकत तौर पे तो ज़िंदगी बहुत पीसफुल है, बहुत ही ज़्यादा एक सेरेनिटी की प्लेस है जहाँ पे इंसान चाहे तो अपनी एबिलिटीज़, अपनी स्किल्स, अपनी कोपिंग्स को लगा के बहुत अच्छे से अपनी ज़िंदगी गुजार सकता है। सही सही, बेशक ऐसा ही है कि ज़िंदगी का अगर नज़रिया खूबसूरत हो तो ज़िंदगी ऑटोमेटिकली बिल्कुल, खूबसूरत होना ऐसा ही है। स्टार्ट हो जाती है और आप तो इस बात को बखूबी समझ सकती हैं। अच्छा, जॾहिं बि तव्हां साइकोलॉजी पढ़ण जी कोशिशि कंदा आहियो, किथे किथे काफ़ी किताब आहिनि जेके तव्हांखे पढ़ाइनि था। साइकोलॉजिस्ट त शायदि उनखां इलाही घणो था पढ़नि, बट किथे किथे कुझु किताब आहिनि जेके तव्हांखे साइकोलॉजी जे बारे में थोरो सो आशियां कनि था, थोरो सो रोशनास कनि था। उते हिकु शइ जेका मूंखे ॾाढी कॉमनली नज़र आई आहे त जेका शइ तव्हां पाण बिलीव कयो था तव्हां सां उहा थियणु शुरू थी वेंदी आहे। ऐसा ही अगर मैं गलत नहीं हूँ कि आपने बचपन से सोच लिया कि जी मेरी ज़िंदगी में तो कभी कुछ अच्छा हो ही नहीं सकता और वो वैसे ही होना शुरू हो जाता है। ये बचपन में हम मुहावरे सुनते थे लेकिन बड़ी शिद्दत से इसको हकीकत होते हुए देखा है मैंने। बिल्कुल सही आपने बताया कि साइकोलॉजी में इसको हम कहते हैं लॉ ऑफ अट्रैक्शन। Whatever we throw, it comes back to you. सही। जो आप सोच रहे हैं वो आप अट्रैक्ट कर रहे हैं। और इसमें अगर मैं रिलीजियस कॉन्टेक्स्ट पे दूं तो अल्लाह ताला ने फरमाया मुझसे जैसा गुमान रखोगे मुझे वैसा पाओगे। सही, ठीक है। सही, सो सही। ये दोनों चीजें प्रूव करती हैं कि हम जिंदगी में अगर अपनी सोचों को मस्बत रखेंगे, पॉजिटिव रखेंगे, हेल्दी रखेंगे, खुशाइंद रखेंगे, होपफुल रखेंगे तो जिंदगी को भी हम ऐसा ही पाएंगे और हमेशा एक पीसफुल जिंदगी गुजारेंगे। वाह जी वाह, वाह जी वाह, ज़बरदस्त ज़बरदस्त। बड़ी खूबसूरत आपने बात की और बड़ी खूबसूरत अल्फाज से बयान की। अल्हम्दुलिल्लाह शुरुआत हुई है, वरना हम तो अभी तक उस गम में ही हैं कि पाकिस्तान जो है वो मैच हार गया है। अच्छा जी, कहिड़ो सभु तव्हांजी तरफ़ ईंदमि ऐं थोरो सो तव्हां एज़ अ प्रोजेक्ट डायरेक्टर भी कमु करे रहिया आहियो हिन इदारे में, थोरो सो तव्हांजे इदारे जे बारे में बि ॼाणणु चाहींदमि। ANF जी शायदि काफ़िनि माण्हुनि खे, शहरी माण्हुनि खे अवेयरनेस आहे, बट मां चाहियां थी त हर उन आम माण्हू ताईं असां इहा अवेयरनेस पहुचाए सघूं। जी जी बिस्मिल्लाह रहमान रहीम। असांजो जेको ANF आहे इहो एंटी नारकोटिक फोर्स इदारो हिनखे चवंदा आहिनि। ही बेसिकली फेडरल जो इदारो आहे। सही। ANF एंटी नारकोटिक फोर्स जो जेको बेसिक कमु आहिनि, असां 3 डोमेन में कमु कंदा आहियूं। माना बेसिकली जेको आहे पहिरियों डोमेन असांजो सीज़र जेके ऑपरेशंस वग़ैरह हलंदा आहिनि, जेकी माना हिन जी रोकथाम खे ऐं जेकी आहे उनखे रोकण जे लाइ असां कहिड़ा कमु करे रहिया आहियूं जेको आहे उन में असांजो हिकिड़ो अलॻि डिपार्टमेंट आहे। माशाल्लाह उहो पंहिंजो कमु बहितर तरीक़े सां करे रहियो आहे ऐं बॉर्डर्स खां जे सीड रोकण ऐं उन्हनि खे माना जीअं उन्हनि जी एंट्री न थी सघे उनजो कमु आहे। ॿियो उन सां गॾु असांजो कमु आहे DDR, जंहिंखे ड्रग डिमांड रिडक्शन चवंदा आहियूं। DDR ड्रग डिमांड रिडक्शन में असांजा वधि वरी 2 कम आहिनि। हिकिड़ो इहो कमु आहे जेको असां हींअर रिहेबिलिटेशन ट्रीटमेंट ऐं उहो कमु कयूं पिया। ॿियो असांजो कमु आहे कम्यूनिटी खे अवेयरनेस ॾियणु त ड्रग जा कहिड़ा नुक़सान आहिनि, ड्रग खे उहे कीअं करे सघूं, उनखे असां पंहिंजे पाण खे कीअं बचाए सघूं था। इन जे लाइ असां यूनिवर्सिटी कॉलेजिस वग़ैरह में मुख़्तलिफ़ सेमिनार्स, लेक्चर, वर्कशॉप वग़ैरह कंदा आहियूं। असांजी 3 डोमेन जेकी आहे उहा इंटरनेशनल कोलेबोरेशन आहे ANF जो। सही। उहे असां ॿाहिरि मुल्कनि सां मिली हिन जी रोकथाम खे रोकण जे लाइ उन्हनि सां गॾु ताउन कंदा आहियूं। इंटरनेशनली बॉन्डिंग्स असां सां आहिनि। असां उन सां मिली जेके फॉर एग्ज़ाम्पल हिते माण्हू वेही ॿाहिरि कमु कनि था या ॿाहिरि वेही हिते कमु कनि था, उन्हनि खे पकड़ण जे लाइ असां दुनिया सां ताउन कंदा आहियूं। इहो बेसिकली असांजो कमु आहे। सही, ज़बरदस्त ज़बरदस्त। अच्छा, त पोइ ही जेको इदारो रिहेबिलिटेशन ते कमु करे रहियो आहे, इन सां हिन वक़्तु जा तव्हां आई गेस प्रोजेक्ट डायरेक्टर बि आहियो, इन सां कीअं मुबासनत थी, इन सां कीअं मिलाप थियो? असांजा जेके रिहेबिलिटेशन सेंटर्स आहिनि, टोटल असांजा सिंध में 5 रिहेबिलिटेशन सेंटर्स कमु करे रहिया आहिनि। 3 कराची जे अंदरि आहिनि, लियारी, मंगोपीर ऐं मलीर।
सही ऐं हिकिड़ो असांजो इदारो हैदराबाद में कमु करे रहियो आहे ऐं टियों असांजो ॿियो इदारो सखर में कमु करे रहियो आहे। हिते असांजे 5 ई इदारनि में जेको आहे बेडिड कैपेसिटी जेकी आहे सो 485 जी आहे। असां 485 वन टाइम ते उन अंडर ट्रीटमेंट इलाज करे सघूं था। असांजे हिन इदारनि जो मक़सदु जेको आहे जेके बि नशे जा आदी अफ़राद आहिनि, मां नशे में इन्वॉल्व थी विया, अनलकीली नशे में अची विया, त माण्हू उन्हनि खे दुतारे थींदा आहिनि, करे थींदा आहिनि। असांजो कमु आहे त उन्हनि खे वरी इलाज करे उन्हनि खे हिकिड़ो कारमद इंसानु ठाहे वरी मुआशिरे में वापसि ॾियूं। उनखे इहो न ॾियूं त तव्हां जेको आहे हिकु दफ़ो तव्हां इंसानु आहे न, ग़लती थी वेंदी आहे इंसान खां हिकु दफ़ो, ग़लती जो पुतलो आहे इंसानु जेको आहे सो ग़लती करे पोइ असां उनखे चऊं त मुआशिरे जो हिकिड़ो बेकार इंसानु थी वियो, उनखे छॾे ॾियूं, ईअं न आहे। असांजे इदारनि जो मक़सदु न उहे कारमंद आहिनि, ग़लती थी आहे त उन्हनि जो इलाजु मुमकिन आहे। पहिरियों ही नशो हीअं हूंदो, हाणे ही नशो बीमारी आहे, सिंथेटिक ड्रग खां पोइ ही बीमारी आहे ऐं इन जो इलाजु मुमकिन आहे। असांजो मक़सदु इहो आहे। सही सही ऐं इंशाल्लाह ॾाढो ख़ूबसूरत सां तव्हांजो कमु थी रहियो आहे, हली रहियो आहे। इंशाल्लाह आहिस्ते आहिस्ते इन कम खे जीअं अॻियां वधंदो, इंशाल्लाह असां वधीक पंहिंजा उहे माण्हू जेके ड्रग्स में मुब्तला आहिनि उन्हनि खे असां वापसि हिकु नॉर्मल ज़िंदगी जी तरफ़, हिकु ख़ूबसूरत ज़िंदगी जी तरफ़, हिकु प्यारी ज़िंदगी जी तरफ़ असां मुतवजा थींदे ॾिसंदासीं। वक़्तु थियो ब्रेक जो, तव्हां सां मुलाक़ात कयूं था नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ। जी वेलकम बैक। अच्छा जी, प्रोग्राम की तरफ वापस चुका हूँ। किरण साहब आपकी तरफ भी आऊँगी और ज़रा सा मैं जानना चाहती हूँ, सबसे पहले तो मुझे ये बताइए कि हम जब एडिक्शन की बात करते हैं तो मेनली कॉजेज़ क्या हैं हमारे पास एडिक्शन के, जहाँ हमारे जो लोग हैं, चाहे वो बच्चे हैं, छोटे छोटे बच्चे हमने तो देखे हैं, और बड़ी अब वो बात करेंगे तो बहुत सारी बातें आ जाती हैं। स्कूल्स के बाहर भी हमने नशावर चीज़ें जो है वो बिकते हुए देखी हैं, बहुत सारी चीज़ें इस तरह हैं। तो मेन कॉजेज़ क्या हैं, क्यों हमारा रेशो इतना ज़्यादा है एडिक्शन में? देखिए, मेन कॉजेज सबसे पहले हम कहते हैं ना कि जो माँ बाप हैं, जो अपना घर होता है वो पहली दरसगाह होता है, ठीक है। तो यहाँ से हम स्टार्ट करते हैं चाइल्डहुड ट्रॉमा। इंसान की ज़िंदगी में बच्चा है, बड़ा है, बूढ़ा है, मर्द है, औरत है, जब वो बड़ा हो रहा था, रेज हो रहा था, डेवलपमेंटल स्टेजेस से गुजर रहा था, उस टाइम पर उसकी ज़िंदगी में, उस प्रोसेस में क्या क्या ट्रॉमास उसने देखे जो अनहील्ड रहे, जो अनरिजॉल्व रहे, उनको कभी कोई क्लोजर नहीं मिला। अब उन ट्रॉमास में क्या क्या हो सकता है? घर का माहौल, सख्ती का माहौल, उस बच्चे ने देखा है कि उसके माँ बाप हमेशा लड़ते रहते थे, डोमेस्टिक वायलेंस देखा, फिजिकल अब्यूज देखा, सेक्सुअल अब्यूज देखा, वर्बल इमोशनल अब्यूज देखा, राइट। इसके अलावा बुलिंग होना स्कूल, कॉलेजेस, इन सब चीज़ों में देखें। तो ये सब चीज़ें हमारे सामने। नशे में एक बंदा आता है 20 साल का, 40 साल का, 35 साल का, तो लाजमी नहीं वो 1 साल से लगा तो 1 साल पहले ही कुछ हुआ है, वो तो ट्रिगर होता है नशे में लगने का। उसमें जो हिस्स होती है, कहते हैं, अगर मैं आम अल्फाज में कहूँ, उसमें जो एक वल्नरेबिलिटी होती है वो पहले से मौजूद होती है। इसमें जीन्स का भी बहुत रोल होता है, ठीक है। जैसे हम कहते हैं ना कि खानदान में डायबिटीज चल रही है तो आपको भी चांसेस हैं, हो सकती है जी। अगर खानदान में ब्लू आइज है तो आपकी फैमिली में ब्लू आइज वाला बच्चा हो सकता है। इसी तरह अगर आपके खानदान में ये नशे की बीमारी है, क्योंकि ये मौरिसी मर्ज है, तो आपको भी कहीं ना कहीं चांसेस हो सकते हैं कि आप इसमें मुब्तला हो जाएं। सही। तो हम जिस तरह और बीमारियों से ख्याल करते हैं कि अगर हमारी लाइफ में है, ये हमारी फैमिली में है, तो हमें कोई दिल का कार्डिक इशू है तो हम ऐसी कोई चीज़ें ना करें जिससे हम भी दिल के मर्ज में शामिल हो जाएं या डायबिटीज़ में हो जाए। इसी तरह हमने अपने आप को नशे से भी हमेशा बचा के रखना है। और जिनकी मौरिसी बीमारी ना भी हो, इन्वायरमेंटल फैक्टर बहुत ज़्यादा होता है। सही। आप किन लोगों में बैठ रहे हैं, किन लोगों में उठ रहे हैं, इसके अलावा आपकी अपनी कोपिंग स्किल्स कैसी हैं। कोपिंग स्किल्स होती हैं, कोई भी जिंदगी में मुश्किल आए उसको आप फेस कैसे कर रहे हैं, उससे डील कैसे कर रहे हैं, ये बहुत इंपॉर्टेंट होता है। बहुत से लोगों की कोपिंग वीक्स होती हैं। जब वीक होती है कोपिंग, तो आप देखिए ना, अगर आपने किसी से दोस्तों में, जैसे मैं आम बात करूं जो लोग ज़्यादा समझ पाएंगे, कि ज़्यादातर ये कहते हैं ना, दोस्तों ने नशे में लगा दिया, कोई दुख या कोई परेशानी लेकर गया तो दोस्तों ने इलाज वो बता दिया। अब उस इंसान की अपनी कोपिंग, स्ट्रेस को फेस करने का जो हैंडलिंग है वो इतनी कमजोर थी कि वो वर्क नहीं की, उसको वो शॉर्टकट मिल गया।
सही सही। ठीक अच्छा, है? एक बड़ी कॉमन प्रैक्टिस किरण साहिबा मैंने देखी है, हम अक्सर घरों में भी इस चीज़ को देख रहे होते हैं। बड़ी हमारे पास तो वैसे ना, हमारे पास बिना प्रिस्क्रिप्शन के हमें बहुत सारी चीज़ें हमें बिल्कुल, मिल या। जा रही होती हैं, जान पहचान पे भी बहुत सारी चीज़ें मिल जाती हैं हमें। तो ये प्रैक्टिस तो हमारे पास है, हम डॉक्टर के पास एक एक बार जाते हैं और फिर वो कोई 2 महीने की प्रिस्क्रिप्शन होती है, लेकिन हम उसको सालों उसी मेडिसिन को ले रहे होते हैं, कोई पूछने वाला नहीं होता। मैं ज़रा ये जानना चाहती हूँ कि हम जब ड्रग का नाम लेते हैं, हम जब कहते हैं कि कोई ड्रग कंज्यूम कर रहा है, नॉर्मली हमने देखा है लोग बड़े परेशान होते हैं, डिप्रेस्ड होते हैं, वो कहते हैं कि चलिए फलां गोली खा के सो जाओ, हमें नींद अच्छी आएगी, हम सही हो जाएंगे। क्या इसको भी हम ड्रग कंजप्शन कह सकते हैं उस बहुत कैटेगरी ज़बरदस्त में? सवाल है जो आवाम को जानना बहुत ज़रूरी है कि जो प्रिस्क्रिप्शन मेडिकेशंस होती हैं जो डॉक्टर ने आपको प्रिस्क्राइब की होती हैं वो भी अब्यूज़ हो रही हैं, वो भी मिसयूज़ हो रही हैं। आप उधर रिसेंटली MATRC में मॉडल एडिक्शन ट्रीटमेंट रिहैबिलिटेशन सेंटर में हमारा जो एक फीमेल वार्ड है उसमें एक सॉफ्टवेयर इंजीनियर ने ट्रीटमेंट लिया है। अच्छा। और आपको तो सॉफ्टवेयर इंजीनियर ने कभी ज़िंदगी में शराब, चर्स, हेरोइन या किसी किस्म के नशा नहीं इस्तेमाल किया, जो आम एक तस्वुर है कि यही नशे वाली चीज़ें हाँ होती हैं। हाँ सही। वो सिर्फ आई थी पेन किलर्स यूज़ करते हुए। Oh उसको my कहीं God. स्टमक एक हुआ था, मैदे का दर्द हुआ था बैक देन। उसको डॉक्टर ने किन्स इंजेक्शन लगाया तो उससे उसको रिलीफ मिला। उसको रिलीफ ऐसा मिला कि उसने उसको अपने दुखों का भी रिलीफ बना लिया। व्हेनेवर देन शी इज स्ट्रेस्ड या कहीं तकलीफ, तो वो ओवर द काउंटर प्रिस्क्रिप्शन लेके जाके किन्स इंजेक्शन खरीद के अपने आप को इंजेक्ट करती थी। सी हाउ दिस एडिक्शन मेक्स अ पर्सन हेल्पलेस। कितना ज्यादा बेबस कर देती है, कितना ज्यादा मजबूर कर देती है, क्योंकि ये बीमारी ही ऐसी है जिसमें अगर आप फंस गए तो आप विशियस साइकिल से निकल नहीं पाते अनटिल अनलेस आप रिहैबिलिटेट ना हो। MATRC एंटी नार्कोटिक फोर्स का ये इनिशिएटिव ही MATRC इसलिए था ताकि तमाम लोगों को ये अवेयरनेस हो कि यहाँ पे फ्री ऑफ कॉस्ट इलाज होता है। आए इस दुख से, इस बेबसी, इस मजबूरी से निकलें। सही। हम वेलकम करते हैं सबको, हर एज को, बच्चा, बड़ा, बूढ़ा, औरत, नौजवान, मर्द, सबको, कि वो आए अपनी इस मजबूरी में मजीद इस दलदल में फंसते ना चले जाएं। बिल्कुल। जी, प्रिस्क्रिप्शन ड्रग्स भी बहुत बड़ा आजकल एक इशू बना हुआ है कि इसको ओवर द काउंटर लेकर इस्तेमाल किया जा रहा है। इसके अलावा रात को सोने की स्लीपिंग पिल्स, जी, Xanax, Lexotanil एंड मेनी अदर्स, क्योंकि वो आपको सडेट कर देती हैं। हाँ। आपके जो ब्रेन फंक्शन है इसको सडेट लो कर देती हैं, आपके सेंट्रल नर्वस सिस्टम को स्लो कर देती हैं। तो इंसान, वही बात है ना, अब हकीकत से बचना चाहता है, सोना चाहता है, छुपना चाहता है, एस्केप चाहता है, हाँ। तो गोलियां खा के बिल्कुल सेडेशन में आ जाते हैं, या तो गुनूदगी में या सोने में। अच्छा, वैसे तो आई एम नॉट अ डॉक्टर, लेकिन इस बात को आप आई गेस आप भी एग्री करेंगे कि हम जो भी दवाई खाते हैं, देयर इज अ लिमिट टू एनी मेडिसिन। बिल्कुल। हम यहाँ पे मसला ये होता है कि हमें कुछ अरसे के लिए दी हुई होती है, लेकिन हम, क्योंकि वो हमें अच्छा लगता है कि हम उसको, हमें लगता है कि ये हमें ठीक कर रही है, तो अगर हम डॉक्टर के पास नहीं भी जा रहे होते फिर भी हमने उसको कंटिन्यू करना होता है। तो ये बहुत बड़ा एक रिस्क है और बहुत बड़ी एक कॉमन प्रैक्टिस है जो हमारे पास हो रही है। अॼु मां पंहिंजो प्रोग्राम बेसिकली करण इन लाइ थी चाहियां ताकि उन्हनि तमामु शयुनि खां तव्हां सभिनी खे मां अवेयर करे सघां। त ये जेके नंढियूं नंढियूं असां चवण जे लाइ शायदि असां हिकिड़ी गोरी आहे, पर उहा तव्हांखे फ्यूचर में केतिरो नुक़सान ॾेई सघे थी, केतिरो तव्हांखे एडिक्टेड करे सघे थी। ऐं और कभी कभार ये भी होता है ना कि वो मिलना कभी बंद हो जाती है तो बंदा परेशान हो जाता है कि भाई ये नहीं मिली, वो नहीं मिली। अच्छा, इन ते त ज़रूरु असां ईंदासीं। ऐं उन सां जेको वापसी जो रस्तो आहे, ऐं केॾी महिल डॉक्टर ॾांहुं वञणु खपे, इन्हनि तमामु शयुनि जी तरफ़ त ईंदासीं, पर थोरो सो मां हिन इदारे जी तरफ़ अचणु चाहियां थी। तव्हां ॿुधायो त 5 जॻहियुनि ते कराची में मौजूदु आहे ऐं ॾाढो ख़ूबसूरती सां कमु करे रहियो आहे। मां थोरो सो इन तरफ़ अचणु चाहियां थी कि थोरो सो तव्हांजे लफ़्ज़नि में मां उन इदारे खे, मां उन इदारे खां गो थ्रू करणु चाहियां थी। छा प्रोसीजर रहंदो आहे, कीअं माण्हू कॉन्टेक्ट कंदा आहिनि, कीअं माण्हू तव्हां वटि ईंदा आहिनि, छा टाइम पीरियड रहंदो आहे, छा उहे अचण खां पहिरीं एक्सपेक्ट कनि ऐं छा न कनि? अच्छा, असांजे जेके 5 इदारा आहिनि जेके तव्हांखे असां ॿुधाया, 3 कराची में आहिनि ऐं 2 हिकिड़ो हैदराबाद में आहे ऐं हिकिड़ो सखर में आहे। असांजो तमामु सुठो प्रोसीजर आहे। फॉर एग्ज़ाम्पल, कंहिं माण्हू खे, कंहिं पेरेंट्स खे या कंहिं फैमिली खे ख़बर पइजे ही फलाणो असांजो इन्वॉल्व थी वियो आहे, उहे असां सां राब्तो करे सघनि था। फेसबुक ID असांजी आहे, तव्हांजे नंबर जेको आहे सो थोरी देरि में तव्हांजी स्क्रीन ते असां शो कराईंदासीं। असांजा उहे नंबर आहिनि। असांजा 3 ॾींहं OPD जा हूंदा आहिनि, सूमर, अंगारो ऐं ख़मीस। इन्हनि 3 ॾींहंनि ते हू रिपोर्ट करे सघनि था, सुबुह 9 बजे खां 2 बजे ताईं, कंहिं वक़्तु बि जेको आहे सो को रिस्ट्रिक्शन कान्हे। ऐं ॿी बि तव्हांखे ॿुधायां त असांजा ही जेके सभु इदारा आहिनि, इहे ANF ऐं सिंध गवर्नमेंट जे कोलेबोरेशन सां हूंदा आहिनि। ऐं ही सभु इदारा फ्री ऑफ कॉस्ट, 1 रुपयो ख़र्च न थींदो आहे तव्हांजो। तव्हां खां रुपयो बि न वठंदासीं। तव्हांजा लैपटॉप्स, हर शयूं हुते मौजूदु आहिनि। उहे असां सां इन्हनि 3 ॾींहंनि में राब्तो करे सघनि था। इनिशियली असां उन्हनि जी रजिस्ट्रेशन कंदा आहियूं
ऐं लैब टेस्ट स्क्रीनिंग टेस्ट थींदो आहे, उन खां पोइ असां हुनजी एडमिशन थींदी आहे। सही। जेके लेडीज़ ऐं ॿार आहिनि, छो त डेवलपमेंट फेज़ जेको आहे हुननि जो वधीक हूंदो आहे, उन्हनि खे 90 डेज़ जे लाइ असां हुते रखंदा आहियूं पाण वटि। ऐं जेके 20+ एज जा माण्हू वॾा वॾा एडल्ट आहिनि, उन्हनि खे असां 45 डेज़ जे लाइ ट्रीटमेंट कंदा आहियूं। पूरो प्रोसीजर आहे जंहिंमें असांजो डिटॉक्सिफिकेशन आहे, रिहेबिलिटेशन 2 आहे, ऐं टियों असांजो फेज़ जेको असां रीइंटीग्रेशन असां हुननि में हुनर उन्हनि खे ॾींदा आहियूं। ज़बरदस्त ज़बरदस्त, इहा त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। कहिड़ा कहिड़ा हुनर ॾिना वञनि पिया? असां बि सिंध गवर्नमेंट सां मुआइदो कयो। स्टेप्टा हिकिड़ो सिंध गवर्नमेंट जो इदारो आहे, उन जी मदद सां असां हुननि खे हुनर ॾींदा आहियूं। छो ॾिसो, हिकु जेको नशे में इन्वॉल्व थी थो वञे, वधीक माण्हू उहे आहिनि जेके बेरोज़गार हुया। हींअर त मां तव्हांखे वरी थोरी देरि खां पोइ ॿुधाईंदुसि, ट्रेंड चेंज थी वियो आहे, आइस ऐं कोकेन वग़ैरह खां पोइ स्टूडेंट्स में अची वियो। पहिरियों इहो नशो जेको आहे सो ग़रीब तबिके बेरोज़गार माण्हुनि में हूंदो हो, जेके परेशानी में ते नशा कंदा हुया। पोइ असांजे सेंटर मां जॾहिं निकिरंदा हुया त चवंदा हाणे असां काॾे वञूं, असां वटि त कुझु कोन्हे को। वरी चांसिस हूंदो हुया त रिलैप्स थी वापसि अची सघनि था। त उन खे एड्रेस करण जे लाइ असां पंहिंजनि इदारनि में त उहे रिलैप्स ॿाहिरि वञनि त पंहिंजो को कमु करे सघनि। असां वटि जेको आहे सो स्टेप्टा जी मदद सां हाणे असां हुननि खे हुनर ॾेई रहिया आहियूं, जंहिंमें प्लम्बर आहे, AC मैकेनिक आहे, व्हीकल मैकेनिक आहे, लैंग्वेज कोर्स आहे ऐं कुकिंग कोर्स आहे। इहे सभु कमु ॾियूं था जीअं हिते सिखी ॿाहिरि वञी। ॾिसो, हुननि खे नौकिरी जेकर न बि मिले, इहे शयूं आहिनि जी घर में वेही पंहिंजो रोज़गार कमकार करे सघनि था। माना उहे माण्हू जेके पहिरियों बेकार हुया, हाणे हुनरमंद थी ॿाहिरि निकिरनि था। इन इदारनि जो इहो मक़सदु आहे। बिल्कुलु ज़बरदस्त, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। उहे बि बचपन में इहो ॿुधी ॿुधी इंसान, असां सभई वॾा थिया आहियूं त जी ख़ाली जेको ज़हन आहे शैतान जो घर आहे। बचपन में असां ॿुधी ॿुधी वॾा थिया आहियूं, त इहो एक्चुअली सही ॻाल्हि आहे। त अगरि तव्हां वटि ज़िमेदारी आहे त शायदि काफ़ी हद ताईं तव्हां इन्हनि शयुनि खां बची सघो था। हा, ओवर बर्डन त आहियो, तॾहिं बि थी सघे थो तव्हां हिन तरफ़ हलिया वञो। बट अगरि हिकु सुठो लाइफ स्टाइल तव्हां वटि आहे, सुठी हिकु बैलेंस लाइफ तव्हांजी गुज़री रही आहे, त शायदि तव्हां ऑटोमेटिकली इन्हनि शयुनि खां परे थी सघो था। अच्छा, हिते असां इन्हनि शयुनि जी त ज़रूरु असां ॻाल्हि कयूं पिया, पर हिकु शइ कहिड़ी तव्हां इन पंहिंजे इदारे में कहिड़ी उमिरि खे वधीक उते ईंदे ॾिठो आहे? छा एज ग्रुप वधीक ईंदो आहे? हाणे पहिरियों जेको नशो हूंदो न, तव्हांखे मां ॻाल्हि कई त ऑर्गेनिक नशो जंहिंमें चर्स भंग वग़ैरह इहे हूंदा, इहे वॾी एज जा हूंदा। पर हींअर असां वटि आइस ऐं कोकेन जे करे नंढी एज जा ॿार छा माना, तव्हांखे ॾिसी हैरानगी थींदी त असां वटि 8 सालनि जो ॿारु आइस एडिक्शन आयो आहे। 8 सालनि जो ॿारु, ठीकु आहे। हाणे उन कीअं वरिती? उहो पंहिंजे माउ पीउ जी सोबत खां पोइ, जॾहिं उन ॾिठो माउ पीउ मुंहिंजो वठे थो घर में बचियल शइ खणी, उहो जेको आहे सो थियो। हाणे उन ॿार जो त को कसूर कोन्हे, हुनखे त इहा बि ख़बर कान्हे त हू छा थो वठे जेको आहे। ऐं वेरी अनफॉर्चुनेट, हींअर असां वटि जेको रेशियो आहे 10 इयर्स खां 40 इयर्स ताईं मैक्सिमम ॿार जेके आहिनि सो माण्हू जेके आहिनि सो इन नशे में इन्वॉल्व आहिनि। हाणे ही उहो एज फैक्टर आहे जेको मुल्क खे कुझु डिलीवर ॾेई सघे थो, कुझु करे सघे थो। ऐं उन फैक्टर खे असां चैलेंज करिणो आहे, एड्रेस करिणो आहे असांखे उनखे, त उनखे असां वधीक जेको आहे सो करे सघूं। सही। अच्छा, करण मां ज़रूरु इहो पुछणु चाहींदमि तव्हांखां, ऐं मां चाहियां थी त तव्हांजा लफ़्ज़ हिन में शामिलु थियनि। असां पंहिंजी पोज़ीशन्स ते पंहिंजो कमु बेशक सां करे रहिया आहियूं। तव्हां हिन इदारे सां मुंसलिक कयो, हिन इदारे लाइ तव्हां कमु बि करे रहिया आहियो, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। बट एज़ अ जर्नल सिटीज़न तव्हां छा ॾिसो था मुआशिरे में अरीब करीब? तव्हां छा ॾिसो था? हीअ जेका एज तव्हां ॿुधाई, हिकु ॾाढी मुश्किल एज बि आहे, हिकु सुठी एज बि आहे, कुझु करे ॾेखारण जी बि एज बि आहे। ऐं आई गेस ज़िंदगी जो जेको असली मक़सदु आहे उहो बि इन ई एज में किथे लिकियलु आहे। छो त हिन में बचपन खां वठी तव्हांजी जवानी ताईं जो फेज़ अचे थो। छा रीज़न सम्झो था तव्हां त जंहिंजे करे असांजी इहा जेका एज आहे इहा कुर्बान थी रही आहे एज़ अ नॉर्मल सिटीज़न? अच्छा, मां तव्हांखे माना बी फ्रैंक ॾिसो, असांजी सोसाइटी जो वॾो हिन में हिसो आहे। पहिरियों छा हूंदो हुयो, स्पोर्ट्स ग्राउंड आबाद हूंदा हुया, सोशल एक्टिविटीज़ वग़ैरह हूंदियूं हुयूं, गेम्स स्पोर्ट्स स्कूलनि में इहे खेॾी वेंदियूं हुयूं। असां जॾहिं नंढा हुयासीं, त असांखे टाइम ई न मिलंदो हुयो त असां हिननि शयुनि ॾे तवजो ॾियूं। कॾहिं का एक्टिविटी आहे, स्पोर्ट्स आहे, ग्राउंड्स आबाद हुया, माण्हू रांदियूं खेॾंदा हुया, मुक़ाबला थींदा हुया, एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज़ हूंदियूं हुयूं। हींअर छा थियो, इहे शयूं ख़तमु थी वियूं आहिनि। जॾहिं उहे शयूं ख़तमु थी वियूं आहिनि त असां बीइंग ए यंगस्टर, असांखे का न एक्टिविटी खपे। असां उन एक्टिविटी जे तलाश लाइ पोइ पंहिंजे दोस्तनि वटि वेंदा आहियूं, यारनि वटि, उन्हनि वटि इहा त ॿी का एक्टिविटी न आहे, इहा ई हुननि जे लाइ हिकिड़ी एक्टिविटी मिली वई आहे। हिकिड़ो वॾो रीज़न इहो आहे त असां जेके मुआशिरे जे अंदरि हेल्दी एक्टिविटियूं उन्हनि खे ख़तमु करे सघियो आहे। असां हींअर वरी जेकॾहिं बैक असां पंहिंजी हेल्दी एक्टिविटी खे शुरू कयूं त
त इंशाल्लाह इहो मसइलो हल थी सघे थो। सही ॿियो मेजर रीज़न असांजो इहो आहे त वालिदेन ऐं ॿारनि जो कम्युनिकेशन गैप। बिल्कुल ठीकु आहे, बिल्कुल असां हींअर छा कयो आहे, पैसे जी दौड़ में बसि सॼो ॾींहुं कमाइण जी दौड़ में भाॻिया आहियूं, पंहिंजे ॿारनि खे असां विसारे छॾियो आहे। ॾिसो असां जॾहिं पंहिंजे ॿारनि सां न ॻाल्हाईंदासीं, हींअर उहो दौर आहे, हुन सभु शइ अवेलेबल आहे, ठीकु आहे न। सही उहो जॾहिं माउ पीउ हुन सां न ॻाल्हाईंदो, उहो कंहिं ॻाल्हाइण ॿोलाइण जी तलाश में कंहिं कंपनी खे, हाणे उनजी लक आहे त उनखे कंपनी का सुठी मिली वञे या ख़राबु मिली वञे, खराब मिली वञे, ठीकु आहे। पोइ उन सोबत में वरी ॿार ते ॾिसो प्रेशर केॾो आहे। असां वरी वॾी कंपनी वॾनि माण्हुनि खे जॉइन करण जे लाइ उन्हनि में जॾहिं वञणु कोशिशि कयूं था, असां जॾहिं इन शइ में इन्वॉल्व न आहियूं त उहो असांखे चवंदा आहिनि तव्हां असांजे लाइ अनफिट आहियो, ठीकु आहे। वरी उहो ॿारु कम्प्लेक्स जो शिकार थो थी वञे, सही सही ठीकु आहे। पोइ वरी उन खे कंपनी खे जॉइन करण जे लाइ ओड़ो ई उनखे थियणो थो पवे, थियणो थो पए, ठीकु आहे। हाणे उहो उन जे परसे छो वियो, असां माउ पीउ हुन सां न ॻाल्हायो, हुन इहा पंहिंजी प्रॉब्लम हुन माउ पीउ सां एड्रेस न कई, शेयर न कई, त माउ पीउ हुनखे सम्झाइण पुटु ठीकु आहे, अहिड़ो को मसइलो कोन्हे को, पर असां वटि टाइम कोन्हे को पंहिंजे ॿारनि खे ॼाण। मां तव्हांजे प्रोग्राम जे तसुर सां वालिदेन खे चवंदुसि पंहिंजे ॿारनि जा सुठा दोस्त थियो, उन्हनि सां गपशप हणो, उन्हनि सां कचहरी कयो। इवन असां ॾिसो घर में जेको आहे मोबाइल असांखे ईअं करे छॾियो आहे, असां हिक ॿिए जे लाइ अजनबी आहियूं। बिल्कुलु बिल्कुलु ईअं ई आहे, बिल्कुलु ईअं ई आहे, इहा वाक़ई हक़ीक़त आहे। अजनबी थियण खां पोइ ऐं असांजे इदारनि में उहे ई माण्हू सॉरी टू से पोइ अची पछताईंदा आहिनि। मां इहो थो चवां त बाद में पछताइण खां बहितर आहे इंसानु हींअर पंहिंजो जेको आहे सो क़दम खणी वठे ऐं पंहिंजी औलाद ते तवजो ॾिए। सही बिल्कुलु। ऐं तव्हां जॾहिं ॿुधाए रहिया आहियो त मूंखे यादि अची रहियो, बिकॉज़ मुंहिंजे जेके फादर हुआ, अलाह साईं उन्हनि खे जन्नत में जॻह ॾे, असां जॾहिं नंढा हूंदा हुआसीं त मां उन्हनि खे पंहिंजे घर जे क़रीब हिकु ग्राउंड हूंदो हो ख़ाली, जंहिंमें उन्हनि खे वॉलीबॉल खेॾंदे ॾिठो, फुटबॉल खेॾंदे ॾिठो। ऐं उहे सिर्फ़ु ज़ाहिर उहे वाहिद हिकु त पर्सनैलिटी न हुई, न खोड़ सारा माण्हू हूंदा हुआ जेके वेंदा हुआ, ऐं ही उहा ई एज हुई 10 खां 40 जे विच में एज हुई। हाणे असां वटि उहे ग्राउंड्स बि न आहिनि, अपार्टमेंट सिस्टम रोज़ खां रोज़ वधंदो पियो वञे, कम्युनिकेशन गैप्स अची विया आहिनि। त आई गेस इहे बि रीज़न आहिनि जो न सिर्फ़ु इन एडिक्शन जी तरफ़ असां ॿियनि बि बुरनि कमनि जी तरफ़ वञी रहिया आहियूं, ऐं उन में खोड़ सारियूं शयूं अचनि थियूं। अच्छा, हिते किरण साहिबा आपसे भी ज़रूर मैं आपके अल्फाज भी शामिल करूँगी कि जब आप इन तमाम चीज़ों की बात करते हैं, और जैसे मैंने कहा कि हम बड़ी नॉर्मल प्रैक्टिस में बहुत सारी ऐसी ख़तरनाक सी मेडिसिन होते हैं जो हम ले रहे होते हैं, और वो बड़ी नॉर्मल प्रैक्टिस में हम ले रहे होते हैं, और फिर उसके जब साइड इफ़ेक्ट्स होने लगते हैं तो हमें लगता है कि शायद नहीं यही हमारी बीमारी है और उसका इलाज वही टैबलेट है। ये नॉर्मल घरों में होता है। कब आपको ऐसा लगना चाहिए कि नहीं अब जो है मतलब ये टाइम है दैट यू हैव टू सीक टू द डॉक्टर, किस तरह कब पता चलना चाहिए? बिल्कुल, साइन एंड सिम्टम्स है एडिक्शन के। देखें, सबसे पहले ये कि आप देखें, आप किसी भी, पहले मैं बताती चलूँ, नशा 2 किस्म का होता है। एक तो सब्सटेंस जिसकी हम बात कर रहे हैं, जिसमें ये मेडिकेशंस भी आती हैं, जिसमें ये चर्स, अफीम, आइस, मैथ, ये सब चीज़ें, LSD टैबलेट्स, ये सब, ये होता है सब्सटेंस, केमिकल। फिर होता है नॉन सब्सटेंस, जिसमें होता है जिसमें ये गैम्बलिंग, जुआ, इंटरनेट एडिक्शन, गेमिंग एडिक्शन। डोंट टेल मी चाय भी इसमें आती है, राइट? प्लीज डोंट टेल मी। चाय मैं ब्रेक में सुनने नहीं चाहती, मैं ब्रेक पे जा रही हूँ। निकोटीन एक सॉफ्ट ड्रग है। हम आएंगे इस पे, इस पे जरूर बात करेंगे। वक्त है ब्रेक जो तहां से मुलाकात की था, ब्रेक कब हुए। जी वेलकम बैक। अच्छा जी, किथे साईं जेका ॻाल्हि हली रही हुई, ॾाढी इंपॉर्टेंट ॻाल्हि हली रही हुई, उहा किथे अधूरी रहिजी हुई। मैं वापस आना चाहती हूँ किरण साहिबा उसी बात की तरफ, और हम जो मैं चाहती हूँ कि हमारे तमाम जो लोग हमें देख रहे हैं वो किसी भी चीज़ की अगर उनको एडिक्शन है तो कैसे पता चलेगा व्हेन टू सीक अ डॉक्टर? देखिए, सबसे जो इसका मेजर सिम्टम है ना और कैरेक्टरिस्टिक है, वो है लॉस ऑफ कंट्रोल। इंसान की जो भी कंजम्पशन है ड्रग की, सब्सटेंस की या किसी एक्टिविटी की, वो अब उस पर कंट्रोल नहीं रहा। शुरू तो उसने किया था फन में, मस्ती में, एक्सपेरिमेंटेशन में, या किसी दुख में, तकलीफ में, कि अपने आप को रिलीफ दे सके। सही। लेकिन अब वो देख रहा है कि अब उसके अंदर बेबसी आ रही है, वो उस कंजप्शन को चाह के भी रोक नहीं पा रहा। ठीक है, जिसमें हम कहते हैं तोड़ होना शुरू हो जाता है। यू नो, हमने तोड़ देखा होगा ड्रामाज में, मूवीज में, कि इंसान जो उसको नशा नहीं मिल रहा तो वो तोड़ हो रहा है। इसी तरह का ये तो होता है जिस्मानी तोड़, इसी तरह होता है साइकोलॉजिकल तोड़। ठीक है, जिसको हम कहते हैं साइकोलॉजिकल विड्रॉल्स, उसको वो होने शुरू हो जाते हैं। अब वो विड्रॉल्स अर्ज करते हैं कि दोबारा लो, वरना तुम्हें कुछ हो जाएगा, राइट? उसको लगता है उसकी जिंदगी खत्म हो जाएगी, वो दोबारा लेने पे मजबूर हो जाता है। सो हियर कम्स हेल्पलेसनेस,
हियर सही। कम्स लॉस ऑफ कंट्रोल। तो ये इसका मेन कैरेक्टर है, मेन कैरेक्टरिस्टिक्स। ये हम अपने अंदर भी देख सकते हैं, हम अपने आसपास के लोगों में भी देख के पहचान सकते हैं। फिर नंबर 2 हम देखें तो सोशल में उसका लोगों के साथ राब्ते में कमी आने शुरू हो गई है। अब पहले हम स्टार्ट करते हैं घर से, फैमिली, पेरेंट्स में अब बैठता नहीं है, सिबलिंग्स में बैठते नहीं है, खाने के टाइम पर मुझे कमरे में चाहिए या खाना ही नहीं खा रहे, लोगों से कटना शुरू कर दिया, अपना सोशल सर्कल चेंज कर दिया। पहले किन फ्रेंड्स में था, आप दूसरे फ्रेंड्स में होने शुरू हो गया, ठीक है। फिर आपके वर्क लाइफ, आपकी स्टूडेंट लाइफ डिस्टर्ब होने शुरू हो जाती है। आप स्कूल नहीं जा रहे, आप कॉलेज नहीं जा रहे, आप यूनिवर्सिटी नहीं जा रहे, और अगर आप वर्किंग है तो आप वर्क प्लेस पे नहीं जा रहे हैं। फिर वहाँ पे आपकी परफॉर्मेंस लो होनी शुरू हो गई, ग्रेडिंग्स लो हो रही हैं, आपकी परफॉर्मेंसेस लो होनी शुरू हो गई, ठीक है। तो ये सब चीज़ें प्रिडिक्टर्स आहिस्ता आहिस्ता आते जा रहे हैं। फिर इंसान के फाइनेंसेस, ये भी एक बहुत बड़ा सिम्टम है कि अर्निंग्स किसी भी तरह अगर हो भी रही है तो वो कहाँ खर्च हो रही है, स्पेंड कहाँ हो रही है। अगर बच्चा है, उसको पॉकेट मनी मिल रही है या उसके पास सेविंग्स है, अब वो सेविंग्स नहीं रह रही, उसके पास पॉकेट मनी भी गलत सराय पे लग रही है, ठीक है। वो हर आए दिन अम्मा से अब्बा से पैसे मांग रहा है, ठीक है, और कोई ना किसी बहाने से। लेकिन आप नोट करें कि बच्चा फ्रीक्वेंट इतना नहीं मांगता था, बहुत ज्यादा पैसे लेना शुरू हो गए, फिर घर की चीजें आहिस्ता आहिस्ता गायब होनी शुरू हो रही हैं। तो ये भी प्रेडिक्टर है। देखिए, इसमें हम ये नहीं देखेंगे कि लोअर क्लास है, उनके पास पैसे नहीं होते तो चीजें गायब होती हैं। हमने हाई क्लास, इलीट क्लास वालों को भी देखा है, क्योंकि उनके पास अब सब कुछ खत्म हो गया है, तो उनके बच्चे भी कुछ ना कुछ मॉम डैड का कोई भी एसेट उठाते और उसको बेचते हैं ताकि पैसा ले सकें या ड्रग ले सकें, ठीक है, राइट। तो ये सारे प्रेडिक्टर्स है। इंसान को अपने आप को सिम्टम्स को देखना पड़ेगा। आंखें कंटिन्यूस आपकी लाल रहने शुरू हो गई हैं, आपकी नींद भूख में खलल आना शुरू हो गया है, बहुत ज़्यादा जाग रहे हैं क्योंकि स्टिमुलेंट एक ड्रग है जिसमें इंसान बहुत ही चाको चौबंद हो जाता है, ठीक है। या तो बहुत ज़्यादा सो रहे हैं, डिप्रेसेंट ले रहे हैं, राइट, सेडेटिव्स ले रहे हैं, तो और इसके अलावा भूख में कमी बेशी आनी शुरू हो गई है, राइट। तो ये सब चीज़ें कलेक्टिवली जब हम देखते हैं तो उसमें कहीं ना कहीं हमें अलार्म होना चाहिए कि यहाँ पर हेल्प की ज़रूरत है। सही। और अगर इन ये जो आप जितनी अलार्मिंग जो आपने साइंस हमें बताई हैं, अगर इस टाइम पे हमने सही जगह हम नहीं गए, हमने सही जगह से ट्रीटमेंट नहीं लिया, हमने किसी डॉक्टर को कंसल्ट नहीं किया, तो उसके जो उसके बाद के या उसके कहाँ तक के ख़तरनाक असरात हैं जो हम पे या हमारे किसी फैमिली मेम्बर पे हो सकते हैं। जी बिल्कुल, ये जो एडिक्शन है ये क्रॉनिक डिजीज़ है। क्रॉनिक मीन्स दायमी बीमारी, दायमी जो हमेशा साथ रहेगी। ये इसका हल सिर्फ इलाज है। अगर इसका इलाज नहीं हुआ तो ये फेटल हो सकती है, मीन्स मौत के मुंह में ले जाती है, जानलेवा हो सकती है। आहिस्ता आहिस्ता इंसान की सेहत डिटोरिएट होगी सूनर और लेटर, क्योंकि लोगों को लगता है नशा कर रहे हैं, कोई चर्च ले रहा है, चर्च तो बहुत आम आजकल कंसिडर की जा रही है अनलकीली, लेकिन एक्चुअल में इसके भी बहुत ही ज्यादा डिवेस्टेटिंग रिजल्ट्स हैं कि उसमें इंसान को साइकोसिस हो जाता है, उसमें इंसान को वो दिखता है, वो सुनाई देता है जो हकीकत में नहीं है और जो लोगों को नहीं दिख रहा बट उसको दिख रहा है। वो अपने आप को समझता है वो प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान है, वो समझता है कि मैं बहुत बड़ी एम्बेसडर हूँ, मैं एजेंसीज का मालिक हूँ या एजेंसीज आ रही हैं मुझे छुड़वाने के लिए, या ऐसे भी हमारे पास पेशेंट्स आते हैं जो हमें ये थ्रेट भी करते हैं कि अगर यहाँ पे नहीं छोड़ा हमें तो मेरी एजेंसीज के लोग बाहर खड़े हैं क्योंकि मैं प्रेसिडेंट हूँ और आप लोगों ने मुझे दबा के रखा हुआ है, बंद करके रखा। आप देखिए वो रियल बात नहीं कर रहा, उसकी फैमिली खुद उसको छोड़ के गई है, उसकी फैमिली का बैकग्राउंड हमें पता है, लेकिन साइकोसिस, साइकोलॉजिकल इम्पैक्ट इस कदर ज्यादा हो गया तो या तो इंसान हमेशा के लिए अपने नफ्सियात को बिगाड़ देता है या तो जानलेवा साबित हो सकती है अगर इसका वक्त पे इलाज ना कराया गया हो। सही। अच्छा डॉक्टर साहब तहां जी घर साहब तव्हां तरफ़ अचण चाहियां थी मां, बिकॉज़ ही टॉपिक अहिड़ो आहे, एॾो सेंसिटिव हिकु टॉपिक आहे ऐं अफ़सोसनाक ॻाल्हि इहा आहे त इहे असांजे क़रीब क़रीब में ई थी रहियो आहे ऐं असां इनखे ज़ाहिर उन तरीक़े सां कंट्रोल नथा पिया करे सघूं जंहिं तरीक़े जो एक्शन हिन ते असांखे खपे। थोरो सो मां छो त हमेशह मां हिन ॻाल्हि ते बिलीव कंदी आहियां त जॾहिं बि तव्हां का सोसाइटी में चेंज आणण जी कोशिशि कंदा आहियो तव्हां स्टार्ट बिल्कुलु बेसिक खां कंदा आहियो, बेसिक जेके तव्हांजा रूट्स आहिनि तव्हां उन खां कंदा आहियो, तव्हां ॿारनि खां शुरू कंदा आहियो। थोरो सो मां स्कूल जी तरफ़ तव्हांजी नज़र कराइणु चाहियां थी। असां डिफरेंट शयुनि ते डिफरेंट अवेयरनेस एजुकेशन, असां एजुकेशन खे सिर्फ़ु हिकु डिग्री ताईं असां महदूद करे छॾियो आहे, बट एजुकेशन जेसि ताईं मां एजुकेशन खे सुञाणां थी उहो त शऊर आहे, हिन जे पंहिंजी ज़िंदगी में न हुजण जो शऊर छा असां पंहिंजे ॿारनि खे ॾेई सघिया आहियूं? ॾिसो वेरी अनफॉर्चुनेटली अॼुकल्ह असां जेके ॿारनि खे एजुकेशन ॾियूं पिया, असां तइलीम स्कूलनि ताईं छॾे ॾिनी आहे, त उस्तादनि जो कमु आहे उहे पढ़ाइनि, असांजो कमु आहे ॿारनि खे पैसा ॾियणु, स्कूल जी फ़ी भरणु,
असां जेको इनिशियल दर्सगाह हो माउ जो गोद जंहिंखे पाण चवंदा हुआसीं उहो असां छॾे ॾिनो आहे जेको पहिरीं मां तव्हां सां ॻाल्हि कई असांजो जेको कम्युनिकेशन गैप हुयो उहो वधी वियो आहे ॿारनि सां ऐं असां इहो सिर्फ़ु स्कूलनि ते छॾे ॾिनो आहे अॼुकल्ह स्कूलनि जे अंदरि बि हीउ रुझान ॾाढो वधी वियो आहे उन जी वजह सिर्फ़ु इहा ई आहे सो हिकिड़ो त माहौल उतां जो स्कूल जो ॿारनि जो आहे उन्हनि खे जेको आहे उनजी सराउंडिंग वग़ैरह में इहो मिलनि पियूं शयूं जेको ॿी मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदुसि अॼुकल्ह हिकिड़ी तव्हां ॿुधो हूंदो मिथ आहे माना आइस पीअंदो तव्हांजी रिटेंशन पावर वधी वेंदी बेसिकली इहा शइ न आहे आइस छा आहे आइस तव्हांखे एनर्जाइज़ कंदी आहे थोरे वक़्त जे लाइ ऐं तव्हां एक्टिव थी वेंदा आहियो पोइ पेपरनि जे ॾींहंनि में असां वटि हींअर जेके आहिनि अनफॉर्चुनेटली स्टूडेंट ॾाढा ईंदा आहिनि त पेपर जे ॾींहंनि में मूंखे दोस्त ॾिनो त हीउ पी तुंहिंजो पेपर सुठो थी वेंदो छा थींदो आहे त उहो उन्हनि ॾींहंनि में पेपर तॾहिं थी वेंदो आहे माना जागी वेंदो हीउ कंदो पर उन खां पोइ हुनजी एडिक्शन आदी थी वेंदो आहे ऐं वेरी अनफॉर्चुनेट माना आदी त थी वियो हा पहिरियों त नशो हाणे असां पंहिंजे ॿारनि खे इहो ॿुधाइणो आहे त शुरू में तव्हांखे नशो मज़ो त ईंदो उन खां पोइ इहो नशो तव्हांजी दवा थी वेंदी तव्हांखे मज़ो बि ख़तमु थी वेंदो ऐं तव्हां उन जा आदी थी वेंदो जीअं पाण कंहिं बि पाण खे बीमारी थिए थी उनजी दवाई वठंदा आहियूं नशो पोइ दवाई आहे पोइ इहे शयूं मज़े न आहिनि इहे तव्हांखे दवाई तौरु इस्तेमालु करणी थी पवनि असां स्कूलनि ऐं कॉलेजिस में असां पंहिंजे प्रोग्राम त जेको तव्हांखे ॿुधायां असां अवेयरनेस लेक्चर ॾींदा आहियूं असां पेरेंट्स सां डिस्कशन कंदा आहियूं असांजो जेको प्रोसीजर आहे रिहेबिलिटेशन सेंटर जो उन में हिकिड़ो प्रोसीजर जंहिंमें असां 2 ॾींहं पेरेंट्स लाइ रखंदा आहियूं जेकी मैडम तव्हां सां ॻाल्हि कई त फैमिली ट्रामा वग़ैरह जेके आहिनि उहे डिस्कस कंदा त बाबा ॿार या माण्हू ही नशे वियो छो बेसिक रीज़न छा हो जंहिं हिनखे कंपेल कयो आहे नशे जी तरफ़ वियो त असां सिर्फ़ु माण्हुनि जो इलाजु न कंदा आहियूं जेके नशे में न पेरेंट्स जी काउंसलिंग कंदा आहियूं जेको आहे उन्हनि जी माना उन्हनि खे ॿुधाईंदा आहियूं त ही खामियूं हुयूं घर में या तव्हां वटि जंहिंजे करे ही माण्हू या ही ॿार जेको आहे नशे में इन्वॉल्व थी वियो सही सही ऐं केतिरे हद ताईं करण सां कामयाबु थिया आहियूं पंहिंजे इन कोशिश में इन प्रोजेक्ट में जंहिंखे तव्हां लीड करे रहिया आहियो केतिरी हद ताईं कामयाबी मिली आहे मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त बल्कि तव्हांजे प्रोग्राम जे तरफ़ सां मां ही ANF जेको एंटी नार्कोटिक्स फोर्स इदारो आहे इहो फेडरल जो इदारो आहे सही एज़ एडमिनिस्ट्रेटिव असां हिते कमु कयूं था ऐं क्रेडिट गोज़ टू सिंध गवर्नमेंट अल्हम्दुलिल्लाह ही जेके बि इदारा आहिनि उहे सिंध गवर्नमेंट जी मदद सां फंडिंग सां फ्री ऑफ कॉस्ट असां हिन जो इलाजु कयूं पिया सही हिकु दफ़ो ॿीहर तव्हां ॻाल्हि कयो पिया त आई एम सॉरी तव्हांजी ॻाल्हि कटां पई मां कंटिन्यू करणु चाहियां थी हिकु दफ़ो ॿीहर पंहिंजे नाज़रीन खे ॿुधाइणु चाहियां थी जंहिं इदारे जी असां ॻाल्हि करे रहिया आहियूं उनजा नंबर स्क्रीन ते हिन वक़्तु बि हली रहिया आहिनि जी बिल्कुलु ऐं इदारे जो नालो आहे बेनज़ीर शहीद ANF मॉडल एडिक्शन ट्रीटमेंट एंड रिहेबिलिटेशन सेंटर ही सिंध गवर्नमेंट जा इदारा आहिनि ऐं फ्री ऑफ कॉस्ट असां हिन जो इलाजु कंदा आहियूं ऐं असांजे इदारे जो तव्हांजी स्क्रीन ते नंबर अचे थो तव्हां कोई बि माण्हू असां सां हिन सां कॉन्टेक्ट करे सघे थो हिन इदारे में सिर्फ़ु इलाजु न थियो मां तव्हां सां पहिरियों जेको ॻाल्हि कयो त असां उन्हनि खे हुनरमंद बि ठाहियूं पिया माना हुनजी ट्रेनिंग बि असां ॾियूं था जीअं वापसि वञी पंहिंजे मुआशिरे में या घर में को कमकार या रोज़गार शुरू करे सही ज़बरदस्त ज़बरदस्त अच्छा कर्नल आई एम रियली सॉरी त मां इहा ॻाल्हि चई रही आहियां बट मां चाहियां थी त जेतिरो थी सघे मां पंहिंजे नाज़रीन खे अवेयर करे सघां ऐं उन्हनि खे जेके हक़ाइक़ आहिनि उन्हनि जे बारे में ॿुधाए सघां असां जॾहिं बि गवर्नमेंट जो को बि नालो इन्वॉल्व थींदो आहे न असांखे लॻंदो आहे जी हे इदारो त कमु करे ई नथो सघे न हे इदारो थी इहा हिकु मेंटेलिटी आहे आई एम रियली सॉरी टू से बट इहा हिकु मेंटेलिटी आहे जेका सभिनी जी आहे छा जीअं माण्हुनि जी जेका सोच आहे जेका थिंकिंग आहे गवर्नमेंट इदारनि जे लाइ अगरि को आम माण्हू होॾां वञे थो बिकॉज़ ऑलरेडी हो परेशान हूंदो ऑलरेडी हिकु बीमारी आहे जंहिंखां हुनखे निजात खपे ऐं असां हुनखे रस्तो ॾेखारे रहिया आहियूं छा हो वेंदो हुनखे उहो ई माहौल मिलंदो न तव्हां तमामु सुठो सुवालु पुछियो इवन असांजो मां तव्हांखे लास्ट इंसिडेंट ॿुधायां त असांजो जेको केयर टेकर मिनिस्टर साहब या साहब आयो उनखे यकीन कोन पियो अचे त असां गवर्नमेंट अहिड़ो इदारो हलाए सघियूं ज़बरदस्त अल्हम्दुलिल्लाह ऐं असांजो वाहिद इदारो आहे जेको UNDC यूनाइटेड नेशन खां असांखे रिकग्नाइज़ेशन आहे ऐं उनजे प्रोटोकॉल जे तहत असां जेको आहे सो हिननि जो इलाजु करे रहिया आहियूं असांजे इदारे में साइकेट्रिस्ट बि आहिनि साइकोलॉजिस्ट आहिनि मोटिवेटर आहिनि ऑक्यूपेशनल थेरेपिस्ट आहिनि इहे सभु हिकिड़ी टीम आहे जेके हिकिड़े माना मरीज़ ते जेको आहे सो कमु करे रही हूंदी आहे ऐं सीइंग इज़ बिलीविंग असां चऊं था तव्हां अचो ॾिसो ऐं अल्हम्दुलिल्लाह असां चैलेंज करे सघूं था त ऐं ॿी तव्हांखे ॿुधायां त पाकिस्तान में इट इज़ द ओनली सिंध गवर्नमेंट
जेको हिन ते कमु करे रहियो आहे ऐं सिंध में इहे इदारा आहिनि जेके हलनि पिया जेको आहे। ज़बरदस्त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। ऐं मां चाहियां थी त अहिड़ा खोड़ सारा इदारा का पहिरीं त इहा शइ ई ख़तमु थिए, पर अगरि असां इन ते कंट्रोल अञा ताईं न करे सघिया आहियूं, इंशाल्लाह जल्द करे बि वेंदासीं, पर एटलीस्ट इन्हनि जे इलाज ते त असां कुझु करे सघूं। ऐं हिकु वॾो रीज़न इलाज न कराइण जो असां वटि माज़त सां इहो बि आहे त असां फाइनेंशियल क्राइसिस खां बि गुज़री रहिया आहियूं। असांजी शहर खां इवन शहर जी बि काफ़ी सारी आवाम अहिड़ी आहे जेके हिननि इलाजनि खे अफोर्ड नथी करे सघे, इलाही महांगा इलाज आहिनि। इन जे लाइ सिंध गवर्नमेंट कमु करे रही आहे, ख़ुशाइन ॻाल्हि आहे त असांजे माण्हुनि जे लाइ को सुठो कमु थी रहियो आहे। अच्छा, यहाँ किरण साहिबा एक बड़ी नॉर्मल चीज़ जो मैं पूछना चाहती हूँ, हमारे पास नॉर्मली जब भी कोई बीमारी होती है, स्पेसिफिकली आपके मेंटल कोई भी इलनेस आपको होती है, कोई भी डिजीज़ होती है, हमारे पास उसको बड़ा फॉर ग्रांटेड लिया जाता है अफसोस के साथ। हमारे पास साइकोलॉजिस्ट को कंसर्न करना बड़ा एक Stigma. हाँ, एक बिल्कुल। स्टिग्मा, दैट इज़ द राइट वर्ड एक्चुअली। तो हम बड़ा मायूब समझ रहे होते हैं उसको। तो मैं ये जानना चाहती हूँ कि हम जब जाते हैं और उसके बाद जब आप लोग पेशेंट से मिलते हैं, उनसे बात करते हैं, वो सारी थेरेपीज स्टार्ट होती है, सारा सेशन स्टार्ट होता है, क्या हमारे जो पेशेंट्स हैं वो वापस अपनी नॉर्मल लाइफ में कितनी हद तक आना चाहते हैं? बिल्कुल, इनका मोटिवेशनल लेवल सबसे पहला काम ही हम ये करते हैं जब हम थेरेपी स्टार्ट करते हैं, जब उनका डिटॉक्सिफिकेशन का प्रोसेस जो हमने तोड़ की बात की, साइकोलॉजिकल फिजिकल, तो जब उनका गुजर जाता है उसके बाद ये थोड़ा थोड़ा जब अपने हवास पे वापस आते हैं तो फिर हम उनको थेरेपी स्टार्ट करते हैं। क्योंकि आपको पता है जब मेंटल पीस या मेंटल अलर्टनेस नहीं है तो इंसान से जो भी बात करो उसको समझ में नहीं आता। तो जब उनसे थेरेपी स्टार्ट करते हैं तो सबसे पहले काम उनके मोटिवेशनल चेक करते हैं, मोटिवेशनल इंटरव्यूइंग के जरिए। तो मोटिवेशन देखिए शुरू में तो इंसान को, क्योंकि इस नशे के दलदल में इस कदर मुब्तला होता है कि उस टाइम उसको समझ में नहीं आता, वो कहता है यही मेरी ज़िंदगी है, यही मेरा सुकून है। ठीक है, आहिस्ता से जब तोड़ उतरता है तो उनको गिल्ट्स आते हैं, वो आप यकीन करें रोने लग जाते हैं कि हम क्या कर रहे थे अपनी लाइफ में, हम किस तरह इसमें जकड़े हुए थे। बहुत से ये भी रिपोर्ट करते हैं कि हमने खुद से भी कोशिश की छोड़ने की, बट हमारे लिए पॉसिबल नहीं हो रहा था। मैं ज़्यादा 2 दिन तक रुक पाया, तीसरे दिन मैंने कर लिया। मैं ज़्यादा सुबह से शाम तक ही रुक पाया, बट मैं वापस में मुब्तला हो गया। जो मैंने बात की बेबसी, लॉस ऑफ कंट्रोल। तो उनकी कहीं ना कहीं मोटिवेशन चेक करते हैं और मोटिवेशन पाई जाती है। सही। फिर बहुत से होते हैं जिनकी मोटिवेशन लो होती है, तो हम उनकी मोटिवेशन पे काम करते हैं। ठीक है, और उनको जिंदगी के दूसरे रुख, दूसरे जाविये, दूसरे नजरियात भी दिखाते हैं। उनको सिखाते हैं कि आप सुकून, राहत, खुशी, मसलों का हल प्रोडक्टिव हेल्दी वे से भी ढूंढ सकते हो। आप खुशी, पीस, सुकून, राहत अच्छी चीजों से भी फील कर सकते हो। सही। आपको इसके लिए इस जहरीले शॉर्टकट की जरूरत नहीं है। फिर हम इसे इतना बताते हैं, करवाते भी हैं, क्योंकि हमारे पास 3 मंथ्स के लिए होते हैं वो। तो सोचा 3 मंथ्स में उनकी टोटल एक हेल्दी रूटीन चल रही है, सुबह उठने से लेकर रात सोने तक की। सुबह 7:30 एक अच्छी रूटीन में क्या है, सुबह 7, 7:30 उठना, फ्रेश होना, एक्सरसाइज करना, नाश्ता करना, उसके बाद अपनी डिफरेंट क्लासेस लेना, फिर दिन का खाना, फिर दिन में जो एक्टिविटीज, हेल्दी एक्टिविटीज हमने इसमें साइकोथेरेपी, एजुकेशनल ग्रुप, साइको एजुकेशन ग्रुप, रिलैप्स प्रिवेंशन प्लान ग्रुप्स, इसके अलावा ओटी हमारे ऑक्यूपेशनल थेरेपी ग्रुप्स होते हैं, फिर हमारे 1-on-1 थेरेपी सेशंस होते हैं, फिर आर्ट एक्टिविटीज होती हैं और डिफरेंट स्टिचिंग, वोकेशनल, जो कंप्यूटर स्किल्स और डिफरेंट हमारी हेल्दी रूटीन से बच्चे गुजर के फिर वो शाम को खाना खा के सो जाते हैं 9, 9:30 बजे। तो सी अब इसका वो उन्होंने तसव्वुर भी नहीं किया था कि हमारी जिंदगी में, क्योंकि ना सिर्फ नशे ने, उनके घरों से भी बदकिस्मती से क्या ऐसी रूटीन नहीं होती है। वो जिन घरों से आए हैं वहां पर भी, जैसे सर ने कहा कि सब पैसा कमाने में लग गए पेरेंट्स, इस चीज में उनको पता ही नहीं बच्चे की रूटीन है, बच्चे के कुछ नीड्स हैं, बच्चे को किस तरह से गुजरना चाहिए इस डेवलपमेंटल स्टेज से, उसको सुनना है, उससे कम्युनिकेट करना, वो सब नहीं होता। वहां उनसे कम्युनिकेट भी किया जाता है, उनको सुना भी जाता है, उनसे बात भी की जाती है। फिर फैमिली हर हफ्ते आके मिलती है। अब वो फैमिली से डिफरेंट पर्सपेक्टिव से मिलते हैं। पहले वो दूसरे तरीके से मिलते थे कि हमें तंग नहीं करो, हमारे दरमियान मत बोलो, भाग जाएंगे घर से। अब वो फैमिली के लिए यकीन करेंगे क्रेव करते हैं, कब फैमिली मीटिंग आई, अपने माँ बाप को याद करते हैं, आंसू आते हैं, फिर माफिया मांगते हैं उनसे। ये हमने अपनी आंखों से देखा है और वो बहुत ही हार्ट टचिंग मोमेंट होता है और इतनी खुशी होती है माशाल्लाह कि ये इनिशिएटिव जो एंटी नार्कोटिक फोर्स ने लिया कोलैबोरेशन विद सिंध गवर्नमेंट,
इतने लोगों की जिंदगी बदल रहा है, बिल्कुल, इतने फैमिलीज को, उनके जनरेशंस को माशाल्लाह बेहतर कर रहा है। माशाल्लाह, इससे बड़ी खुशी की क्या बात हो सकती बहुत अच्छी बात है। अच्छा हिकु ॿियो पॉइंट जेको ॾाढो ज़रूरी आहे जंहिंखे डिस्कस करणु, त असां वटि काफ़ी माण्हू, जीअं वो जो स्टिग्मा वाली फील हम यहाँ बात कर रहे हैं, इहो असांजे कल्चर में आहे। कंहिंखे उन जॻह ताईं पहुचाइण ही हिकु फैमिली जे लाइ हिकु मुश्किल मरहलो आहे असांजी सोसाइटी। हालांकि हुजणु न खपे, हिकु जीअं आम बीमारियूं आहिनि, हीअ बि हिकु बीमारी आहे, हिन जो बि हिकु इलाजु आहे, इहो बि इलाजु थी सघे थो। पर असां छो त असांजी थिंकिंग डिफरेंट आहे, त असां वटि जेके फैमिलीज़ आहिनि उहे बि ॾाढो मुश्किल सां, आई एम श्योर तव्हां ताईं पहुचणो हूंदो। इहो फ़ैसिलो करणु त असांखे ओसि ताईं वञिणो आहे, हिकु मुश्किल फ़ैसिलो आहे। उन्हनि जी जेका प्रिवेसी आहे, उन जो छा इक़दामात असां खयां हिन डिपार्टमेंट जे थ्रू, इन जे बारे में ज़रूरु ॻाल्हाईंदमि। पर जी हिकु नंढड़ो से ब्रेक जो वक़्तु आहे नाज़रीन, तव्हां सां मुलाक़ात कयूं था हिन शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ। जी वेलकम बैक। अच्छा जी, असां ॻाल्हि किथे करे रहियासीं त असां वटि हीउ जेको सोसाइटी में हिकु अजीब सो हिकु नज़रियो आहे रिगार्डिंग मेंटल हेल्थ। मां थोरो सो इहो बि ॼाणणु चाहियां थी त असां वटि उन ई तरीक़े सां हिन जे लाइ बि इहो ई कुझु चयो वेंदो आहे, केतिरी प्रिवेसी रखी ऐं छा इक़दामात अहिड़ा असां कया वेंदा आहिनि जेको असां पंहिंजे नाज़रीन खे मेक श्योर कराए सघूं त उन्हनि जी जेका प्रॉब्लम आहे उहा कंहिं सेकेंड माण्हू ताईं न वेंदी। मां दोबारा ॿीहर पुछो। तव्हां, असां नॉर्मली जंहिं बि डॉक्टर ॾांहुं वेंदा आहियूं, असां इहो ई चाहींदा आहियूं त असांजी ॻाल्हि ॿाहिरि न वञे। जी जी नॉर्मली इहो ई बिल्कुलु हूंदो ठीकु आहे, ऐं हीअ बि आई गेस टॉपिक उहो ई सेम आहे। अच्छा, असां वटि अल्हम्दुलिल्लाह जेको बि पेशेंट ईंदो आहे उनजी प्राइवेसी असां कंदा आहियूं। इवन असां वटि जेके कैमरा टीवी वग़ैरह शो थींदा आहिनि, असां उन्हनि जी आइडेंटिफाई कंदा आहियूं, ॿार जी में तस्वीरूं बि ॾींदा आहियूं। ॿियो असां वटि जेको पेशेंट अचे थो उहो सिर्फ़ु असां वटि रजिस्ट्रेशन आहे, असां उनखे ॿार कंहिं सां बि ज़िक्र न कंदा आहियूं। प्राइवेसी छो त ॾिसो कई फैमिलियूं आहिनि उहे ॿारनि ते स्टिग्मा नथी वञणु चाहिनि, त मुंहिंजी धीउ स्पेशली नियाणियुनि जो मसइलो इहो हूंदो आहे त उन ते नशे जो स्टिग्मा न लॻे। इहा असां बिल्कुलु कोन ॾींदा आहियूं, कंहिंखे बि इजाज़त कोन ॾींदा आहियूं, न असां कंहिंखे आउट कंदा आहियूं। ऐं ॿियो आहे त असांजे दर में जेको माण्हू लिखी वेंदो आहे हिन खे मिलण जी इजाज़त आहे, असां सिर्फ़ु उन्हनि खे मिलाईंदा आहियूं। हिननि सां को अटेंडेंस कोन, सिर्फ़ु वालदेन या को मिसाल को मसइलो थी सघे जंहिंजे करे हुनखे इहो ट्रामा आहे, ऐं साइकोलॉजिस्ट या साइकेट्रिस्ट हुन सां ॻाल्हाइणु चाहियो त उनखे असां पाण कॉल कंदा आहियूं बसि। बाक़ी पेरेंट्स चवनि था असांखे कंहिं सां बि उनखे मिलण जी इजाज़त न हूंदी आहे, ऐं असां उनजी प्राइवेसी जो तमामु ख़्यालु रखंदा आहियूं। सही, कंप्लीटली हिकु प्राइवेट हिकु ट्रीटमेंट हूंदो आहे, प्राइवेट ट्रीटमेंट थींदो आहे। छो त ॾिसो असां वटि न हिकिड़ो वॾो स्टिग्मा आहे त ही साइकेट्रिक प्रॉब्लम आहे, असांजो यार पागल माण्हू आहे या नशाई माण्हू आहे, ठीक आहे न। सो इहो आहे, इन जे करे जेको आहे असां वटि तमामु जेको आहे हुनजो ख़्यालु रखियो वेंदो आहे। सही सही। अच्छा, कन इहो बि मूंखे ॿुधायो त असां फ्यूचर में ज़ाहिर आहे हिन वक़्तु 5 इदारा आहिनि जेके कमु करे रहिया आहिनि। आई एम श्योर त प्राइवेट कमु बि थी रहियो आहे इन ते, ऐं जेके NGOs आहिनि उहे बि कमु करे रहियूं आहिनि। पर ज़ाहिर आहे जेके असां हमेशह असां नज़र जेका आहे उहा सरकार ते रखंदा आहियूं। ज़ाहिर आहे उनखे असां पंहिंजी माउ सम्झंदा आहियूं, रियासत मां आहे चवंदा आहियूं। त उन जी तरफ़ मां ज़रूरु इहो ॼाणणु चाहियां थी त असां वटि ही ज़ाहिर आहे हिकु नंबर आहे, तव्हां वटि एतिरनि नंबर ताईं तव्हां वटि पेशेंट अची सघनि था। ऐं जेको पाकिस्तान में ड्रग कंज़प्शन जेको रेट आहे उहो इलाही वधीक आहे। अॼु असां ही शो करे रहिया आहियूं, सुभाणे थी सघे थो तव्हां वटि जेको नंबर आहे उन खां वधीक पेशेंट्स तव्हां वटि अचनि। उन्हनि जे लाइ फ्यूचर में छा प्लानिंग्स आहिनि, छा थी रहियो आहे? ॾिसो, असां जेके ही 5 इदारा आहिनि गवर्नमेंट जा, उन्हनि असां वटि बेडिड कैपेसिटी जेको आहे सो 485 जी आहे। लियारी असांजो 105 बेडिड कैपेसिटी जो आहे, मलीर 100 जो आहे, मंगूपीर 200 जो आहे, हैदराबाद 50 ऐं सखर 25। सही। जेके असांजा हैदराबाद ऐं सखर असां उन्हनि खे एनहांस करे रहिया आहियूं, 100 बेडिड ते खणी वञी रहिया आहियूं। ऐं उन खां अलावा सिंध गवर्नमेंट जेको आहे सो हर डिवीजन लेवल ते ऐं हिन अहिड़नि ई इदारनि खे खोलण जो कयो आहे। त इंशाल्लाह असां नेक्स्ट स्टेप में हिननि खे डिवीजन लेवल ते खणी वेंदासीं। ऐं इंशाल्लाह असांजा 2 अप्रूवल थी विया आहिनि, लाड़काणो ऐं नवाबशाह। इंशाल्लाह रिसेंटली असां जेको आहे सो नवाबशाह ऐं लाड़काणे बि इदारा खोले छॾींदासीं। सही सही। ॿियो बि तंहिंखे त पाकिस्तान में तहिर मां तव्हांखे ॿुधायां, सिंध वाहिद सूबो आहे जिते हिननि जो इलाजु थिए थो। ऐं असां वटि कराची में इहो सेंटर हिकिड़ो मौजूदु आहे जंहिंमें 3 सेगमेंट, ॿार बि आहिनि ऐं वॾा बि आहिनि ऐं लेडीज़ जो बि इलाजु थिए थो। इहो पाकिस्तान में बि के प्राइवेट इदारो बि कोन थो करे जेको सरकारी इदारो इहो कमु करे रहियो आहे। ज़बरदस्त ज़बरदस्त, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। अच्छा, ही त अगरि असांखे जेको न हिकु मुश्किल आई आहे उनजो हल ॻोल्हण जे लाइ ही इदारो कमु करे रहियो आहे, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। ऐसी कौन से इक़दामात किए जाएं, कौन सी ऐसी सेल्फ प्रैक्टिस की जाए
कि हमारे बच्चे इस तरफ जाएं ही ना। ये ज़रा आपकी तरफ से मैं अपने तमाम वो जो लोग हमें देख रहे हैं उनको ये मैसेज पहुंचाना चाहती हूँ। बिल्कुल, देखें, घर बच्चे के लिए सेफ जोन हो, उसका कंफर्ट जोन हो, उसको कंफर्ट ढूंढने के लिए घर से बाहर ना जाना पड़े, ठीक है। ये बात बड़ी इंपॉर्टेंट है। अब घर कंफर्ट जोन कैसे बन सकता है? जिस घर में अम्मी अब्बू हमेशा एक स्ट्रिक्ट माहौल लेकर बैठे हुए हों, डांट डपट गुस्सा, अच्छे पे तो कोई तारीफ नहीं दी, गलत पर बहुत ज़्यादा क्लास ले लेना, तो फिर बताएं बच्चा क्या ढूंढेगा? स्केप। सो मेरी वालदैन से गुजारिश है ये कि प्लीज़ अपने माइंडसेट को ज़रा चेंज करें, बच्चों के साथ दोस्त बने, बच्चों को दोस्त बाहर ना ढूंढने पड़े। सही। दोस्ती एक जगह पे बाहर होती है, बट वो एक सेकेंडरी है। प्राइमरी दोस्त उनका घर पे उनके वालिदैन हो, उनके सिबलिंग, और यही दोस्ती उनके बहन भाइयों के दरमियान भी बनवाएं, राइट। बच्चा जो फीलिंग्स बाहर करता है वो बच्चा घर में फीलिंग करना शुरू करे, वो फीलिंग इसका इजहार करना शुरू करे। और ये बात कब से आएगी? बच्चा जब छोटे से बड़ा हो रहा है, ठीक है, ये शुरू से उसकी तरबियत का हिस्सा बना है। अब बात करते हैं उनकी जो ऑलरेडी इस चीज में हो चुके हैं, और वालिदैन अगर अपनी गलतियों को मानते हैं तो प्लीज आज सही, क्योंकि साइकोलॉजी का एक मेन असूल है, देयर इज ऑलवेज अ न्यू बिगनिंग, देयर इज ऑलवेज अ न्यू स्टार्ट। सही, ठीक है, हर दिन एक नई अपॉर्चुनिटी है, अब से शुरू करें। अब देखें, अब घर के माहौल को किस तरह से आप हेल्दी बना सकते हैं, बच्चों से कनेक्ट करें, बात करें। मैं हमेशा अपने पेशेंट से बात करती हूँ, उनकी फैमिली से भी, कि दिन का एक वक्त जरूर निकालें शाम का, जब सब स्कूल कॉलेज ऑफिस सब और अम्मी भी फ्री होके बैठ गए हैं, तो आधा घंटा आप सब एक सर्कल में बैठें और बातचीत करें। वो सर्कल टाइम जिसमें कोई गैजेट, कोई टीवी, कोई किसी चीज़ का यूजेस ना हो, एक दूसरे से कनेक्टिविटी बढ़ेगी। जब बढ़ेगी तो बच्चा बाहर ज़्यादा नहीं होगा, और अगर बाहर कुछ हो भी गया तो उसके अंदर वो डर नहीं होगा कि वो आके शेयर ना कर सके। ठीक है, तो ये जो डर, घर में जो डर पैदा होता है, इसी से बच्चा बाहर भागता है। ठीक है, एक तो ये बहुत ज़्यादा ज़रूरी है। सेकेंड बात ये चीज़ है कि देखें, अलार्मिंग साइंस आप ज़रूर बच्चे में नोट करें कि आपने कनेक्शन भी दे दिया, दोस्ती भी दे दी, फिर भी विजिलेंट आई होनी चाहिए। ठीक है, असर्टिवनेस के साथ बच्चों में नजर रखें, उनकी सरगर्मियों को नोटिस करें। बाहर वो स्कूल में कैसे हैं, दोस्तों में किन दोस्तों में उठ बैठ रहे हैं, इससे हम आंखें फेर नहीं सकते। आपको नजर रखनी पड़ेगी, आपको उस चीज में इन्वॉल्व होना पड़ेगा। बच्चों की बाहर की सरगर्मी एक्टिविटीज में प्लीज आपको पता होना चाहिए कि बच्चे की जिंदगी में क्या चल रहा है, राइट। इससे आप आंखें बंद नहीं कर सकते। ठीक है जी जी। जेको मैडम ॻाल्हि कयां उनखे सेकेंड कंदो, तव्हांखे वाक़ई हूंदा घर जो माहौल जेको आहे न, उहो ॾाढो इफेक्ट कंदो आहे। मां तव्हांखे कंदुसि, असां वटि हिकिड़ो पेशेंट आयो, जज साहिब जो पुटु, असां उन नशो छो शुरू कयो, उनजी रीज़न तव्हां ॿुधो। उन चयो, सर मां ॾाढो तंग अची वियुसि, असांजे घर में बि अदालत लॻंदी, असांजी को कोन ॿुधंदो हुयो, सो मां उन टेंशन खां, उन रिलीफ अचण खां इन नशे तरफ़ हली वियुसि। माना बाबा ॿाहिरि त जज हुयो, पर घर में बि जज हुयो। घर में भी जज हो, बिल्कुल। तव्हां अंदाज़ो लॻायो त इहो घर जो माहौल केॾो उन ते माना असरु करे। बिल्कुल बिल्कुल, इहा प्रैक्टिस मैडम तव्हां जी ॻाल्हि की, त जेको तव्हां घर में उनखे ॿार जेके ॿुधो, उनखे ॿुधो, उन सां डिस्कस कयो, उन जी छा प्रॉब्लम्स आहिनि, उहे छा थो चाहे। तव्हां पंहिंजा जेकी शयूं इम्पोज़ कंदा आहियो न ॿारनि ते, उहे पोइ हुनखे बाग़ी ठाहींदियूं आहिनि। सही सही। प्लस असां वटि छो त ज़ाहिर सोसाइटी में इहो सभु बि हली रहियो आहे, असां वटि डिफरेंट जॉब्स वारा माण्हू बि, न सिर्फ़ु अदालत बल्कि डिफरेंट जॉब्स वारा बि माण्हू, जेका जॉब जी फ्रस्ट्रेशन आहे, जेका उते माण्हू नथो निकाले सघे, उहो घर में अची उन जो बि असरु आहे कि ॿारनि ते इलाही घणो पवे थो। अच्छा, ही त ॿारनि जी ॻाल्हि थी वई। मां थोरो सो एडल्ट्स जी तरफ भी वञणु चाहियां थी। वो एडल्ट्स जिस पे ज़ाहिर एक सर्टेन एज के बाद वालिदैन भी उस तरह नहीं देखते, नहीं पूछते वो कहाँ जा रहा है, क्या कर रहा है। काफ़ी जगहों पे हमारे पास माइग्रेशन भी बहुत ज़्यादा हो रही होती है, कोई पेरेंट्स कहीं रह रहे हैं, बच्चा अकेला रह रहा है, लेकिन वो ज़ाहिर वो अडल्ट है, तो उनके लिए वो जो कहते हैं ना सेल्फ असेसमेंट जो है वो कितनी ज़रूरी है। और जैसे हम बाकी बीमारियों के लिए कहते हैं ना कि आपको साल में एक बार ज़रूर चेकअप की ज़रूरत है, तो कौन सी ऐसी चीज़ें अगर उसको नहीं पता तो वो कैसे वो जान सकता है, और कब वो जा सकता है, कितना फ्रीक्वेंटली जा सकता है। देखिए, अगर आप बात करती हैं उन लोगों की जो फैमिली से दूर है, उनको सिर्फ सेल्फ अवेयरनेस और सेल्फ अपने आप को कैसे बदलना है, तो उसमें देखिए, अगर वो बच्चा अगर अकेला है तो यानी वो स्टडीज़ की सूरत में आया होगा। स्टडीज़ के सिलसिले में बच्चे अकेले रहते हैं, हॉस्टल्स में रह लेते हैं, किसी के साथ रहते हैं, उसमें ज़्यादा ज़रूरी है। हमारे जो एडल्ट्स भी होते हैं, एडल्ट्स भी जॉब्स की सूरत में भी आए हुए होते हैं। तो देखें, नशा एक ऐसी चीज़ है जो इस एज ग्रुप में सबको पता है कि नशा कोई चीज़ है। तो अवेयरनेस प्रोग्राम्स अटेंड करें, अगर नहीं तो
तो सेल्फ, देखिए मोबाइल का यूज जब तक आप बेनिफिशियल के साथ करेंगे ना तो वो आपके लिए काम आएगा। इसमें आप सर्च करें, आप अपनी रिसर्च करें, आप देखें कि क्या क्या चीजें किस किस तरीके से हमारे लिए बेहतर नहीं हो सकती हैं, ठीक है। इसके अलावा थेरेपी, जहाँ पर देखिए नशा बाद में, पहले टेंशन, स्ट्रेस, प्रॉब्लम्स इन लाइफ, उसको मुझे देखना है अपनी सेल्फ को कि मैं क्या कर रहा हूँ। एक प्रॉब्लम जब मेरे सामने आ रही है तो मैं उसको किस तरीके से डील कर रहा हूँ या कर रही हूँ। क्या मैं अपने आप को इतना पावरफुल और स्ट्रॉन्ग समझती हूँ या समझता हूँ कि मैं इस प्रॉब्लम को डील कर सकूँ, या मैं थोड़ा सा कमजोर महसूस करूँ। अगर मुझे जहाँ लग रहा है, जिसमें मैंने कहा था कोपिंग, हैंडलिंग, आप एक मसले को लेकर, अगर वो वीक है तो आप इंतजार मत करें और प्लीज प्रोफेशनल हेल्प लें, किसी से बात करें। हमारे पास बहुत से ऐसे जराए होते हैं जहां पर हम मदद ले सकते हैं। वो उन जराओं से बेहतर है जो हम दोस्तों में या किसी नेगेटिव गैदरिंग में जाते हैं। कहते हैं ना, राइट सोर्स से जो इंफॉर्मेशन या डीलिंग, अच्छी डीलिंग का बंदा सीख ले, वो बेहतर है रॉन्ग वे से या रॉन्ग सोर्स से सीखे। जैसे दोस्त कहते हैं ना, कोई गम है तो कश लगा ले, लगा दम मिटा गम, ठीक है। तो ये वाली जो चीज है ना, आपको, क्योंकि अगर आपको सही से इंफॉर्मेशन अवेयरनेस नहीं थी, आप चले जाएंगे उसको वो दम लगाने। आप पॉजिटिव तरीके से बेहतर जगहों से सोर्स और अवेयरनेस हासिल कर सकते हैं। मदद लीजिए अगर आप कहीं पर महसूस करते हैं कि आप बेहतर तौर पे अपने प्रॉब्लम्स को फेस नहीं कर पा रहे हैं। सही। तो आप उस सिचुएशन में आपको फौरन मदद लेने की जरिए हेल्प लेने की ज़रूरत है। या कोई जीअं कर्नल साहब फरमाए रहा तो तहां जी जेका डिस्कशन तव्हांजी फैमिली से है ना, वो इलाही ज़रूरी है। वो कहते हैं 10 लोगों में कोई एक तो अक्लमंद निकल आएगा ना, पूरे घर में कोई एक तो अक्लमंद होगा जो ज़रूर इन सारी चीज़ों पे काम कर सकता होगा या उसको समझ सकता होगा, सही रास्ता आपको दिखा सकता होगा। अच्छा कर्नल, प्रोग्राम जैसा अख्ताम ते हूँ तो ज़रूर मां तव्हांजा लफ़्ज़ हिते शामिल करणु चाहियां थी त असां वटि जेको कुझु मुआशराती तौर ते प्रेशराइज़ थी या जंहिं तरीक़े सां बि थी रहियो आहे, उन्हनि जे लाइ, उन्हनि खां बचण जे लाइ जेके बेसिक इक़दामात आहिनि, तव्हांजे लफ़्ज़नि में ज़रूरु उहो मैसेज पंहिंजे नाज़रीन ताईं पहुचाइणु चाहियां थी। असांजो सिर्फ़ु इहो ई तव्हांजे प्रोग्राम तरफ़ सां माण्हुनि खे असां ॿुधाईंदासीं त पंहिंजे घर जो माहौल खे बहितर कयो। सही। पंहिंजे ॿारनि सां, पंहिंजे वॾनि, इहो न आहे त सिर्फ़ु ॿार ई, वॾा जेको आहे सो उन्हनि खे ॿार प्रेशर ॾींदा आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल, मां अफोर्ड नथो करे सघां, ॿारनि जे तरफ़ां प्रेशर इहे असांखे खपे। उहे बि शयूं जेके आहिनि सो वालदेन खे जेको आहे सो तव्हां पंहिंजे घर में पंहिंजी चादर मुताबिक़ पेर फैलाइण घुरिजनि, ईअं असांखे करणु घुरिजे। असांजे घर जे माहौल खे बहितर करणु घुरिजे। असांजे ॿारनि खे ऐं फैमिली खे हिकु दोस्त थी रहणु घुरिजे। इहो ई अॼुकल्ह जेको आहे सो ज़रूरी आहे। ऐं पंहिंजे दोस्तनि ऐं दुश्मननि खे सुञाणणु घुरिजे त असांजा दोस्त कहिड़ा आहिनि, असांजा दुश्मन कहिड़ा आहिनि। ऐं हर ॿार हर हथु मिलाइण वारो दोस्त न हूंदो आहे। इहो असांखे त वक़्ती तौर ते त असांखे शायदि उहो सुठो लॻंदो आहे, पर असांखे इहो सोचणु घुरिजे त असांजे लाइ लॉन्ग टर्म में कहिड़ी शयूं बहितर आहिनि ऐं कहिड़ियूं शयूं ख़राबु आहिनि। सही, ज़बरदस्त। ऐं आपकी तरफ से एज अ साइकोलॉजिस्ट मैं चाहती हूँ कि हमारे जितने लोग हमें देख रहे हैं, इन चीज़ों से बचने के लिए क्या करना चाहिए? मैं नशे से मुतालिक ज़्यादा बात करना चाहूँगी। वो ये कि देखें, सबसे पहला स्टार्ट होता है सॉफ्ट ड्रग्स से। सॉफ्ट ड्रग्स होती है पान, गुटखा, छालिया, निकोटीन, सिगरेट। ये आज का बहुत ट्रेंड फैला हुआ है। तो मैं तमाम लोगों को ये बात ये पहुंचाना चाहती हूँ कि शुरुआत इसी से होती है और ये दरवाज़ा होता है बड़े नशे की तरफ। हार्ड ड्रग वो होती है इसमें चर्स, जिसमें आ जाता है अफीम, जिसमें आ जाता है आइस जो बहुत ज़्यादा ट्रेंडिंग है, ये सब चीज़ें, अल्कोहल। तो पुराने सोच के मुताबिक नस्वार लगाई जा सकती है और छालिया है तो कोई बात नहीं है। इससे क्या होता है, छालिया ही तो है और सिगरेट है, कोई भरा हुआ सिगरेट जॉइंट थोड़ी है चर्स का। तो इस सोच को बदले, क्योंकि यही फर्स्ट स्टेप है, ये पहली सीढ़ी है। हमारे पास जितने पेशेंट्स हैं उन सब ने पहले इसी से शुरू किया था। और उन वालिदैन को भी मैं ये मैसेज देना चाहती हूँ जो परेशान हुए अपने बेटे की एडिक्शन से, लेकिन खुद अभी तक गुटखा खाते हुए आते हैं उसके इलाज के लिए, सिगरेट पीते हुए आते हैं उसके इलाज के लिए। तो आप सबको भी अपने ऊपर काम करना है। अगर बच्चे को चेंज चाहते हो तो अपने आप में भी चेंज लाइए। उसको बोल रहे हो तुम इलाज करा के आए, तुम गुटखा भी नहीं खाना, लेकिन आपके मुंह में छालिया है। सो प्लीज इस चीज से इज्तनाब करें, आप लोग इसको परहेज करें और माहौल सबके लिए इक्वल होना चाहिए, चाहे वो पेरेंट्स हैं चाहे वो औलाद है। सही। अच्छा, प्रोग्राम वाइंड अप करण खां पहिरीं जी त इहे ॻाल्हि विसारे, जेको शीशो ऐं वेप आहे, हाँ, वेप सिगरेट खां वधीक डेंजरस आहे। इहा असांजे अवाम खे, ॿारनि खे, वालिदैन खे, पहिरियों असां चवंदासीं न ॿार या वालिदैन सिगरेट नथा पीअनि, पर वेप ॾाढो आराम सां
ऐं इहे शयूं हींअर सिगरेट खां वधीक डेंजरस आहिनि, इनखे अवॉइड करणु घुरिजे। सही ऐं वो आई गेस उनजो रेशियो बि वधी रहियो आहे रेशियो आहिस्ता वधी आहिस्ता। रहियो आहे। तव्हां हर जगह ते ॾिसो, हर जगह ते तव्हांखे असां पहिरियों shops सिगरेट न मिलंदियूं। पीअंदा हुआसीं, पर हाणे वालदेन जे साम्हूं वेब ॾाढो आराम सां पीऊं था। हा सॉरी टू से असां उनखे सेफ सम्झंदा आहियूं। हा, safe सम्झंदा असां आहियूं। उनखे सेफ। अच्छा जी, आख़िर में प्रोग्राम जे इख़्तिताम ते वञण खां पहिरीं ज़रूरु मां चाहींदमि बिकॉज़ हिकु इदारो जेको ज़बरदस्त कमु करे रहियो आहे, असांजी गवर्नेंस जे छांव में कमु करे रहियो आहे, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। तव्हां जहिड़ा माण्हू हिन इदारे में कमु करे रहिया आहिनि, ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि आहे। का अहिड़ी सक्सेस स्टोरी जेका तव्हां शामिलु करणु चाहियो? अल्हम्दुलिल्लाह असां वटि जाम सक्सेस स्टोरी आहिनि। जीअं पहिरियों तव्हां ॿुधायो त असां नालो न खणंदासीं, असांजा ई माण्हू सही। इलाज खां पोइ हींअर ॿाहिरि मुल्कनि में कमु करे रहिया आहिनि। ज़बरदस्त। एज़ अ मोटिवेशनल स्पीकर असां उन्हनि खे घुराईंदा आहियूं, ॿारनि खे ॿुधाईंदा आहियूं, उहे ई पैगाम ॾींदा आहिनि त कल्ह असां हिन ई जॻह ते वियासीं, अल्हम्दुलिल्लाह असां ठीकु थी हींअर फलां जॻह ते असां कमु करे रहिया आहियूं। ज़बरदस्त। ऐं तव्हां पहिरियों न हुजे त नाला खणाई, बहितरीन जॻहनि ते कमु करे रहिया आहिनि। ज़बरदस्त ज़बरदस्त। यहाँ कोई स्पेसिफिक स्टोरी याद है या हर स्टोरी एक सक्सेस स्टोरी? हर स्टोरी हर है ना, story ये story ये है। हमारे अपने यहाँ पे हाँ। जो पेशेंट्स माशाल्लाह से इलाज करा के गए हैं, माशाल्लाह। एक जो है वो दुबई में है हमारे, एक उन्होंने बुर्ज खलीफा के सामने वीडियो बना के भेजी और हमारे इदारे को माशाल्लाह जो है उन्होंने इस चीज़ को प्रमोट भी किया और बताया भी कि देखिए मैं यहाँ पर था और अब मैं कहाँ पर हूँ। और ये मैंने इदारे के अंदर इलाज के दौरान ही बताया था कि इंशाल्लाह मैं इतना बेहतर हूँगा कि एक दिन 1 साल बाद जाके दुबई में बुर्ज खलीफा के सामने एक वीडियो बनाऊंगा रिकवरी की, और वो वीडियो आज तक हमारे पास मौजूद है। माशाल्लाह ज़बरदस्त। थैंक यू सो मच तव्हां ॿिन्ही जो असांजे प्रोग्राम में हुजण जो, असांजे प्रोग्राम में शामिल थियण जो, एॾो ख़ूबसूरत कमु माशाल्लाह करण जो, असांजे उन्हनि ॿारनि खे, उन्हनि एडल्ट्स खे, उन्हनि बुज़ुर्गनि खे पंहिंजी ज़िंदगी वापसि ॾियण जो, बिकॉज मुझे लगता है ये एक नई ज़िंदगी है जो आप लोगों की तरफ बिल्कुल, से उनको मिल रही है। थैंक यू सो मच। एक दफ़ो ॿीहर आख़िर में हाशिम भाई जो जल्दी सां आवाज़ शामिल कंदासीं, तव्हां सां मुलाक़ात इंशाल्लाह वरी ॿीहर थींदी। तेसि ताईं सभिनी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़। ये हसी जिंदगी गुजरी बई ख्वाब हो यावा का खबर ही न पे। ये हसी जिंदगी गुजरी बई ख्वाब हो यावा का खबर ही न पे। हो बे चाहते थोरो बेसहारी ओ परे जिया वई का खबर ही न पई। ये हसी जिंदगी सुनिया घर ऐ क्यों मैं भूप बिना हो सुनिया घर ऐ क्यों मैं भूप बिना केतरा ख्वाब पूरा न थिया गाया जण पत्थर जियो न्यायल धरती थे सनड़ी बूंद वसे का खबर ही न पई। ये हसी जिंदगी गड ख्वासू तू हो डाढो यार मज़ो गड ख्वासू तू हो डाढो यार मज़ो दुख डाढो थे
ॾाढो मोकिलाए मूंखां खिल देरो वदे अलविदा वई चई का ख़बर ई न पई ये हसी ज़िंदगी